Assalamualaikum. پیدائش میری منوڑا کراچی کی ہے اور ابتدائی تعلیم بھی کراچی میں ہی حاصل کی. جب میں کلاس 4 میں تھی تو ابا کی پوسٹنگ پنڈی ہو گئی اور آتے ساتھ ہی یہاں پریزنٹیشن کانوینٹ میں ایڈمیشن ہو گیا. تو سینئر کیمبرج تک میں نے یہیں تعلیم حاصل کی ہے. بہت انجوائبل ٹائم تھا. پڑھائی پہ بھی میں نے بہت توجہ دی اور آئی فیل ویری سیٹسفائڈ کہ میرے سارے اس اسکول کے کریئر میں I always managed to secure either the first position یا the second position in class. 2 دفعہ ایسے ہوا کہ ایک دفعہ میری 5th position آئی اور ایک دفعہ 4th آئی تھی جب میں نے ڈبل پروموشن دی تھی. کلاس 5 سے کلاس 7 میں بھیج دیا تھا سسٹرز نے کیونکہ ان کا خیال تھا کہ I have the capacity to go to a higher class. محنت مجھے بہت کرنی پڑی. میری بہن اس کلاس میں تھیں تو پھر وہ اور بھی محنت کرنی پڑی کہ میں بھی کچھ اپنے آپ کو پروو کر سکوں. تو بہت محنت کی جس کے نتیجے میں 4th آئی اور میری بڑی بہن کلاس میں 1st آئی. مجھ سے سب کو یہ شکایت تھی کہ میں ڈانٹتی ہوں لیکن ایک شخص تھا اور وہ شائستہ خان جیسے اس کو کہتے تھے کہ اس کو کبھی کوئی ضرورت ہی نہیں تھی کچھ کہنے کے لیے. اگر پوچھو کہ کام کس نے نہیں کیا یا کس تو شائستہ ہمیشہ وہ تھی ان لڑکیوں میں تھی جس نے ہم اپنا کام مکمل کیا اور بہت عمدہ طریقے سے. کام کرنا ہی نہیں تھا بلکہ صحیح طریقے سے کرنا تھا اور وقت بالکل وقت سے دینا تھا. آج جب میں اس کلاس میں یہاں بیٹھی ہوں تو مجھے وہ زمانہ یاد آ رہا ہے جب میں اس کلاس میں واقعی پڑھتی تھی. کلاس 6 تھی اس زمانے میں یہ. تو میں ادھر ہی پیچھے ڈیسک یہ کہہ لیں اس طرف ڈیسک ہوتا تھا اور ہمیشہ میں پچھلے روز میں سسٹرز بٹھاتی تھیں کہ وجہ یہ تھی کہ میں شروع سے بچپن سے ہی قد بہت لمبا تھا. تو حالانکہ بہت احساس ہوتا تھا بہت جی چاہتا تھا ایز اے چائلڈ کہ کاش مجھے اگلے رو میں جگہ ملے لیکن ملتی ہمیشہ پچھلے رو میں جگہ تھی. ابھی تک جو بات مجھے یاد ہے وہ سسٹرز کے ڈسپلن کی بات ہے اور وہ یہ ہے کہ جب کبھی کسی بچے سے روشنائی فرش پہ گر جاتی تھی تو ایک قسم کا یہ انڈرسٹوڈ رول تھا کہہ لیں انریٹن رول تھا کہ جو بچہ گرائے گا وہی صاف کرے گا. تو مجھے یاد ہے بھاگ کے جانا وہ ٹینک واٹر ٹینک کی طرف اور پانی لانا کسی ڈبے میں ساتھ کوئی ٹکڑا اینٹ کا کچھ ریت اٹھا کے لے آئے اور بیٹھے ہیں رگڑ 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 کے فرش صاف کر رہے ہیں جب تک صاف نہیں ہوا بے شک فل ٹائم کی چھٹی ہو جائے. میں نے شائستہ خان کو KG3 میں پڑھایا. وہ بہت انٹیلیجنٹ بہت ہوشیار اور مددگار لڑکی تھی. ہر وقت دوسروں کی مدد کرنے کے لیے تیار رہتی تھی. اردو کا محاورہ ہونا اور برا کے چکنے چکنے بات ان پر بڑا صحیح طور پر صادر آتا تھا. وہ شروع سے ہی بہت ذہین محنتی اور ذمہ دار تھی. ان کا شروع سے ہی زیادہ تر رجحان تھا وہ لٹریچر کی طرف تھا اور اس میں وہ بہت ہی قابل تھی. میرا مضمون میتھمیٹکس ہے اور شائستہ کو میتھ سے کوئی دلچسپی نہیں تھی تو اس کو خشک اور بور مضمون سمجھتی تھی لیکن اپنی محنت اور ذہانت کی وجہ سے اس میں بہت اچھے مارکس لے لیا کرتی تھی. جب میں پچھلے رو میں بیٹھا کرتی تھی تو یہ کبھی بھی نہیں سوچا تھا کہ ایک ایسا وقت آئے گا کہ میں آئی ول بی اسٹینڈنگ ایٹ دا ہیڈ آف دا کلاس روم اور بچوں کو پڑھا رہی ہوں گی. How blessed am I in my just censure, in my true opinion, alack for lesser knowledge, how accursed in being so blessed. There may be in the cup a spider steeped, and one may drink, depart, and yet partake no venom, for his knowledge is not infected.
But if one present the abhorred ingredient to his eye, make known how he hath drunk, he cracks his gorge, his sides with violent hefts. I have drunk and seen. FA और BA मैंने गवर्नमेंट कॉलेज रावलपिंडी से किया, जो कि मरी रोड पे है, मेन मरी रोड पे है, और वहाँ से मेरी वहाँ बहुत अच्छा वक्त गुजरा, बहुत मेरी यादें वाबस्ता हैं उस कॉलेज से. अब तो वो स्कूल बन चुका है. BA करने के बाद मैं फिर FG कॉलेज आई, जो उस जमाने में CB कॉलेज कहलाता था, और मास्टर्स इन इंग्लिश यूनी से किया. And I got a first class and I was second in the university. शाइस्ता से मेरी जान पहचान रफाकत 1967 से शुरू हुई, जब वो इस कॉलेज में बहसीयत स्टूडेंट के आई. मैंने इन तमाम सालों में शाइस्ता को बेहद ऑनेस्ट, ड्यूटी कॉन्शियस और अपने काम में बेहतरीन पाया. आंधी आए या बारिश हो या मौसम सर्द हो या गर्म हो, आप 7:45 पर शाइस्ता को इस कॉलेज में पाएंगे. और कितने सालों से शाइस्ता को हर साल कभी भी एक कैयू लीव भी अवेल ना करने का उसको शील्ड और प्राइज मिलता है. पहले ख्याल था कि CSS का एग्जाम देके तो आई वुड गो टू द फॉरेन सर्विस, लेकिन जब वो मरहला आया, फैसला कुन मरहला आया, जब मुझे फॉर्म्स भरने थे CSS के लिए, तो अब्बा ने कहा कि इम्पोज नहीं किया उन्होंने, लेकिन उन्होंने कहा बेटा बेहतर है गर्ल्स के लिए अगर वो एजुकेशन डिपार्टमेंट ज्वाइन करें. तो मैंने भी सोचा कि चलो अच्छा, अगर अब्बा की मर्जी ये है. आई डिडंट नॉट हैव एनी स्पेशल प्रेफरेंस फॉर फॉरेन सर्विस, तो मैंने कहा चलो ये ट्राई कर लेते हैं. और वो दिन और आज का दिन, आई हैव नेवर रिग्रेटेड बीइंग अ टीचर. शाइस्ता इज अ परफेक्शनिस्ट एंड व्हाटएवर she does with a sense of devotion and total commitment, whether it is caring for her old parents or teaching her students or preparing girls for debates or painting or stitching or embroidering or gardening or even decorating flowers in a vase or making a simple cup of tea or newscasting, of course. बहुत ही मुझे मजा आता है पढ़ा के. I love teaching the students because I learn so much from them, and it's always a two-way process. I learn from them and I give to them a bit of what I know. सबसे जो अच्छी बात है इनके बारे में वो मैं ये कहना चाहूँगी कि हम बहुत इंजॉय करते हैं इनकी क्लास को. But one thing that troubles me is that she never goes on holidays. She's very disciplined and punctual. She has a real religious bent of mind. Just being with her is like learning. अपने स्टूडेंट्स के साथ उनकी एक ऐसी रेपो है जैसे कि लगता नहीं कि वो सिर्फ एक टीचर हैं, वो टीचर से बहुत बढ़कर हैं. She is the paragon of all the qualities required to be an ideal teacher. The irony is, in this web of foul imaginings, his rationality is the first casualty. शाइस्ता की सबसे अच्छी बात और अनयूजुअल भी मुझे ये लगती है, जब पंजाबी बोलती है तो इतनी बेसिक पंजाबी बोलती है कि यकीन नहीं आता कि टेलीविजन पर इतनी अच्छी तरह अंग्रेजी में खबरें पढ़ेगी. मैंने अपनी ब्रॉडकास्टिंग लाइफ का आगाज किया 1969 में, और पहले टीवी ज्वाइन किया. अभी मैं स्टूडेंट ही थी. उन दिनों में दो लड़के पढ़ा करते थे अंग्रेजी की खबरें, एक थे शुजा नवाज और एक थे जहांगीर मसूद. तो मैं उन्हें देखा करती थी खबरें पढ़ते हुए, और जी चाहता था कि मुझे भी चांस मिले और मैं भी पढ़ूं. तो मैंने यही सोच के अप्लाई किया, और उन्होंने मुझे बुला लिया. न्यूज़ एडिटर साहब थे ज़फ़र समदानी, उन्होंने मुझे बुला लिया और ऑडिशन लिया. ऑडिशन अप्रूव हो गया, और एक हफ्ते की प्रैक्टिस के बाद उन्होंने मुझे ऑन एयर ले आए. और वो दिन आज का दिन, मैंने खबरों में मेरे ब्रेक कभी नहीं आया. शाइस्ता ज़ैद अंग्रेजी खबरें पढ़ने के मामले में पाकिस्तान की बेहतरीन न्यूज़ रीडर रही हैं. न सिर्फ पाकिस्तान टेलीविजन में
बल्कि अगर उनका मुकाबला रेडियो पाकिस्तान के साथ भी किया जाए, वो एक तो तलफ़्फ़ुज़ उनका बहुत अच्छा है अंग्रेजी का, और दूसरा ये, और ये बड़ी अहम बात है, वो समझ के पढ़ती हैं, और जब न्यूज़ रीडर समझ के पढ़े तो सुनने वाला, देखने वाला समझ जाता है। एक अच्छी न्यूज़कास्टर में जो भी खूबियां हो सकती हैं, शाइस्ता में वो बदरजा आतम मौजूद हैं। वॉइस क्वालिटी उनकी देखिए, वॉइस पिच उनका एक थोड़ा एक ख़ास अंदाज से जो मेंटेन करती हैं अपने जुमलों को, और क्लैरिटी है वॉइस में। इसके अलावा करेक्ट प्रोनाउंसिएशन है, जगहों के, शख्सियतों के नाम सही तरीके से प्रोनाउंस करती हैं। फुल कमांड होती है उन्हें अपने बुलेटिन पर जब वो पढ़ रही होती हैं, और अवेयरनेस जो है कि व्हाट शी इज रीडिंग शी नोस। 1973 में रेडियो पाकिस्तान जो है वो कराची से रावलपिंडी शिफ्ट हुआ। पहले रावलपिंडी शिफ्ट हुआ और एक टेम्परेरी सी बिल्डिंग उन्होंने सैटेलाइट टाउन में ली, और वहाँ कुछ अरसे के लिए वो एस्टैब्लिश हो गया। तो वहाँ के प्रोड्यूसर्स जो थे उन्होंने मुझे काफ़ी अर्सा पहले कांटेक्ट कर लिया था, 73 के शुरू में कांटेक्ट कर लिया था कि मैं रेडियो की खबरें पढ़ूं। तो आई थॉट इट वाज एन ऑनर फॉर मी, मेरे लिए एक प्रिविलेज था। तो रियाज अहमद खान जो अंग्रेजी की खबरें पढ़ते हैं रेडियो पे, उन्होंने इनिशियली बहुत हेल्प की, बल्कि मेरा पहला बुलेटिन मेरे साथ बैठ के करवाया, और ही प्रोवाइडेड लॉट ऑफ एनकरेजमेंट। अंग्रेजी खबरों में मिसेस शाहिस्ता जैद से बेहतर पढ़ने वाला इस वक्त पाकिस्तान में कोई नहीं। उनका तलफ़्फ़ुज़, उनकी अदायगी और क्लैरिटी इंतहा तक है। एज फार एज रेडियो और टेलीविजन न्यूज़ कास्टिंग का ताल्लुक है, मतलब कि अमूमन लोग फील करते हैं कि जो न्यूज़ कास्टर एक जगह खबरें पढ़ सकता है तो उसको शायद कोई दिक्कत पेश आती हो दूसरी जगह खबरें पढ़ते हुए। तो मैंने चूंकि टीवी से स्टार्ट किया था, और टीवी आई फील टीवी पे खबरें पढ़ना जो है ना वो ज़रा थोड़ा सा ज़्यादा मुश्किल है, क्योंकि एक तो आप कैमरे को फेस कर रहे होते हैं और यू आर वेरी कॉन्शियस ऑल द टाइम। ऑब्वियसली वीडियो में ये है एक इट्स अ रियलिटी दैट यू आर ऑन द एयर, और आप भले ना सोचें लेकिन माइंड के, ज़हन के किसी कोने में ये एहसास जरूर होता है कि इतनी दुनिया देख रही होगी, तो उस लिहाज से इंसान जरा टेंस हो जाता है। गुज़श्ता तकरीबन 28 बरस से हमारा उनका साथ है, और मैंने ये महसूस किया है कि हर आने वाले दिन के साथ उनके खबरें पढ़ने के अंदाज में निखार पैदा हुआ है। उनका वो लहजा, उनकी आवाज़ का उतार चढ़ाव, जुमलों की अदायगी का अंदाज और गलती से पाक तलफ़्फ़ुज़ उनकी फ़नी अज़मत की दलील है। न्यूज़कास्टर की हैसियत से ही नहीं, अपनी शख्सियत के हवाले से भी वो इंतहाई शाइस्ता है। इंसानी अक़दार और तहज़ीब व शराफत उनके मिजाज में रची बसी हैं। शोहरत के बावजूद इज्ज़ो इनकसार उनके किरदार की ऐसी खूबी है जिसके सभी मुतरफ़ हैं। जो खूबी बहैसियत एक खातून के मैंने उनको देखा है, एक वर्किंग वूमेन को देखा है, वो ये है कि उनको अपने काम से काम गरज है। मैं नहीं समझता कि शाइस्ता को इस पूरे टेलीविजन का मालूम होगा। वो दाखिल होती हैं टेलीविजन में, मेकअप में जाती हैं, स्टूडियो में आती हैं, न्यूज़ रूम में होती हैं। चौथी जगह मुझे नहीं मालूम कि शाइस्ता को मालूम होगी। उन्होंने अपने आप को इन तमाम जगहों पर इस काम से महदूद कर लिया है। मैंने कॉन्शियसली कभी किसी को कॉपी करने की कोशिश नहीं की। आई हैव नेवर ट्राइड टू इमिटेट एनीवन। ऑब्वियसली बचपन में मैं सुना करती थी अनीता गुलाम अली की खबरें। आई रियली लाइक्ड हर स्टाइल। सबसे अच्छी मुझे उनकी वो बात लगती थी कि उनकी डिलीवरी में आपको हर लफ्ज़ जो है वो क्लियरली समझ आता था। तो हमेशा मेरी ये कोशिश होती थी कि काश मुझे भी चांस मिले और मैं भी इस तरीके से अपने आप को प्रूव करूं। एक मेरी वो इंस्पिरेशन थी अनीता गुलाम अली, और एक जहारा सईद थी,
اور ایک بہت کم عرصہ میں نے سنا ہے کہ انگلش نیوز کاسٹر تھے جو ریڈیو پاکستان سے پڑھتے تھے, وہ ایرک وارنر تھے. ان کی بھی ڈلیوری بہت اچھی تھی, بٹ آف کورس ایٹ دیٹ ٹائم مجھے احساس نہیں تھا کہ ایک زمانہ آئے گا کہ میں بھی خبریں پڑھوں گی ریڈیو پہ بھی اور ٹیلی ویژن پہ بھی. مجھے شائستہ کی سب سے زیادہ جس خوبی نے متاثر کیا ہے وہ ان کی تھرونیس ہے. وہ ان کا بہت ایکسپیرینس ہے اس فیلڈ میں, وہ بہت عرصے سے انگلش بلیٹنز پڑھ رہی ہیں, لیکن آج بھی وہ اپنے نیوز اسکرپٹس کو اسی محنت اور اسی توجہ سے پڑھتی ہیں, فلم رپورٹس کو ریہرس کرتی ہیں, اور اسی لیے ہمیں لگتا ہے کہ وہ ایک سچویشن پہ کمپلیٹ کمانڈ رکھتی ہیں. شائستہ زیب کی خبروں میں صوتی تاثر بلا کا موجود ہے. صوتی تاثر سے میری مراد یہ ہے کہ الفاظ کا صحیح تلفظ تو بہت سارے لوگ ادا کر لیتے ہیں, لیکن لفظ کے اندر جب ابلاغ کی طاقت آتی ہے تو لفظ اپنا صوتی تاثر بھی مکمل طور پر سننے والے کے کانوں پر چھوڑتا ہے. محترمہ شائستہ زیب نے ٹیلی ویژن پر انگلش نیوز کاسٹر کی حیثیت سے ایک ممتاز مقام حاصل کیا ہے. آپ کو 1982 اور 1986 میں پاکستان ٹیلی ویژن کے اعزازات سے نوازا گیا. 1982 میں ریڈیو ایوارڈ اور 1986 میں نگار ایوارڈ حاصل کیا. اچھی آواز اور مؤثر تلفظ کے باعث آپ کو سویڈن ٹیلی ویژن کی طرف سے پیش کی جانے والی دستاویزی فلموں کی ایک سیریز پر انگلش کمنٹری کے لیے منتخب کیا گیا. نیوز کاسٹر کی حیثیت سے کمال فن کا مظاہرہ کرنے کے احساس میں صدر اسلامی جمہوریہ پاکستان نے محترمہ شائستہ زیب کو صدارتی اعزاز برائے حسن کارکردگی عطا کیا. میں نے ہمیشہ سے کوشش کی ہے کہ میری جو پروفیشنل ذمہ داریاں ہیں وہ میری گھریلو زندگی پہ بہت زیادہ حد تک اثر انداز نہ ہوں. اوبویسلی کچھ تھوڑا بہت اثر تو ہوتا ہے, لیکن میں نے ہمیشہ سوچا ہے کہ اگر آرگنائزڈ زندگی انسان گزارے تو ایوری تھنگ از پاسبل. مطلب جو انسان کرنا چاہتا ہے وہ کر سکتا ہے. تو سلسلہ میرا کچھ یوں ہے, بہت بزی دن گزرتا ہے. صبح 5:30 پونے 6 سے شروع ہوتی ہوں نماز کے بعد, تو پھر ناشتہ وغیرہ تیار کرنا بچوں کو, ہسبینڈ کے لیے ان کے آفس کے لیے تیار کرنا. اس سے فارغ ہو کے پھر میں کالج جاتی ہوں. پہلا پیریڈ میرا ہوتا ہے 8 بجے. سو آئی ہیو ٹو بی دیئر, آئی میک اٹ اے پوائنٹ دیٹ آئی ایم دیئر ایٹ لیسٹ 10 منٹس بفور, کیونکہ میرے نزدیک ٹیچر کی جو ریگولیرٹی اور پنکچویلٹی ہے وہ بہت لازمی ہے. تو اس لیے میں آن دا ڈاٹ جسے کہہ لوں تو آئی گو ٹو کلاس. گھر آ کے میرا سب سے پہلا کام یہی ہوتا ہے کہ کھانے کی تیاری, کیونکہ کوکنگ میں خود ہی کرتی ہوں. ہماری چھوٹی سی فیملی ہے, میں ہوں, میرے میاں ہیں اور 2 بچے ہیں, 2 بیٹے ہیں. تو دے آر ویری کوآپریٹیو, بہت ہم سب مل جل کے اپنے جو کام ہیں, جو مسائل ہیں, ٹرائی ٹو سارٹ دیم آؤٹ. میرے میاں بہت کوآپریٹ کرتے ہیں, کافی میری ہیلپ بھی کرتے ہیں گھر میں. ویسے یہ ہے کہ ہمارے گھر کا اصول کہ کوئی بھی کام ہو تو سب مل کے ہی کرتے ہیں. جیسے آپ کہہ دیں کہ سمپل تھنگس, اب میں گارڈننگ کر رہی ہوتی ہوں تو میرے بیٹے نے مجھے, چھوٹا بیٹا بہت انٹرسٹڈ ہے پلانٹس میں, وہ ہیلپ کرتا ہے. کبھی میرے ہسبینڈ بھی کر دیتے ہیں. اگر گملے پینٹ کرنے ہوں مثال کے طور پہ, کوئی بھی کام ہے گھر میں, صفائی کا, کھڑکیاں صاف کرنی ہے, روشن دان صاف کرنی ہے, جالے اتارنی ہے, تو یہاں پینٹ بھی کرنا ہے, کوئی ٹیمپرری, کوئی ڈورز ونڈوز, کچھ بھی ہو, وی آل جوائن ان, اور پھر اچھے طریقے سے کام ہو جاتا ہے سارا. دیکھا تو میں نے ٹی وی پہ تھا, اینڈ آئی نیور ایکسپیکٹڈ دیٹ وین آئی وڈ میری ہر آئی وڈ فائنڈ سچ اے گڈ فرینڈ. دیر از سو مچ اباؤٹ مائی لائف وچ آئی کوڈ ناٹ ایون سے ان few minutes. But یہ ہے کہ she is a woman who can walk the rivers with, who one can find as a very dear friend and someone whom I have always looked up to with all my thoughts and worries, and someone whom I can share my most difficult moments with.
आई हैव ऑलवेज बिलीव्ड कि बच्चों के साथ बड़ी एक कंपेनियनशिप होनी चाहिए. आई हैव बीन स्ट्रिक्ट. मैं ये नहीं कहूँगी कि मैंने बहुत लाड प्यार से बच्चों को पाला है, लाड भी किया है, लेकिन डिसिप्लिन चूँकि मेरी जिंदगी का अपना एक बहुत बड़ा हिस्सा है, इसलिए आई हैव ट्राइड टू शो देम द इम्पोर्टेंस ऑफ डिसिप्लिन इन लाइफ. जिंदगी किस तरह एक ऑर्गेनाइज तरीके से गुजारी जाए तो इंसान की जो भी ड्रीम्स होती हैं वो इंसान पूरी कर सकता है अगर आप अपने आप को इस तरह चैनलाइज करें कि आप बहुत सारे काम, आफ्टर ऑल मतलब दिन तो सिर्फ 12 घंटे का ही है ना, कभी कभी ये एहसास होता है कि एक और घंटा भी होना चाहिए, 25th आवर जिसे आप कह रहे हैं वो भी हो तो इंसान शायद कुछ और भी कर ले बीच में. टीवी और आगे पीछे अपनी जॉब्स को हैंडल करने के साथ साथ घर पे भी हमें पूरा टाइम दिया है. कभी कोई पढ़ाई में प्रॉब्लम होता है वो हेल्प करती, कभी कोई एसेज वगैरह लिखने होते उसमें हेल्प करती. अभी रिसेंटली मैंने एक डिबेट तैयार करनी थी, वो मुझे डिबेट भी उन्होंने तैयार करवाई है. मतलब ये कि उन्होंने अपनी जिंदगी पूरी बैलेंस तरीके से गुजारी है. कभी इस बात का हमें एहसास नहीं होने दिया कि उन्होंने टीवी को ज़्यादा टाइम डिवोट किया है या कॉलेज को ज़्यादा टाइम डिवोट किया है. शी इज अ लविंग मदर, एन एक्सीलेंट मदर. आमतौर पे लोगों का जो मेरी वाला के बारे में ख्याल है कि वो बहुत स्ट्रिक्ट पर्सन है और मुस्कुराती भी कम है, मगर दिस नॉट ट्रू. वो घर पे बहुत नाइस और लविंग और केयरिंग है, कोई इतना खास फिटनेस शिकनेस नहीं है. और खैर थोड़ी बहुत रोक टोक तो जरूर होती है, और मेरे ख्याल में प्रॉपर अपब्रिंगिंग में थोड़ी बहुत डांट डपट तो बहुत जरूरी होती है. आजकल तो मसरूफियात बहुत ज़्यादा हैं, लेकिन कुछ अर्सा पहले मैंने काफ़ी पेंटिंग्स बनाई. घर में सारी जो पेंटिंग्स हैं वो मैंने ही बनाई हैं और कोई रेगुलर ट्रेनिंग नहीं ली थी. मेरी एक फ्रेंड है, मैं अपने कॉलेज में फाइन आर्ट्स की डिपार्टमेंट की हेड है मिस कौसर, उनसे गाइडेंस लेके तो बस फिर शुरू कर दिया पेंट करना. और फिर इतना उसमें मज़ा आया, इतनी वो इंजॉयमेंट मिली कि ढेर बना दी, बहनों को दी, भाई को दी, सब कुछ दोस्तों को भी बांटी और अपनी सास ससुर के घर में भी खूब लगाई, काफ़ी सारी लगाई. पेंटिंग के अलावा एम्ब्रॉयडरी भी बहुत की है, कढ़ाई का भी बहुत शौक था, तो काफ़ी सारी वॉल हैंगिंग्स, कुशन्स जैसे ये पड़ी हैं, तो ये भी करके बहुत मज़ा आया. आई डोंट नो, आई हैव दिस फीलिंग कि इंसान जितना कुछ कर सके व्हाई शुडंट वन डू इट. इसलिए मैंने कोशिश की कि हर फील्ड में कुछ भी हो ट्राई जरूर करूं. बाकी अल्लाह पे छोड़ दिया, कामयाबी या ना कामयाबी अल्लाह के हाथ में. कोशिश बस करती रही कि सब कुछ कर लूं. Diverged in a yellow wood, and sorry I could not travel both and be one traveler. Long I stood and looked down one as far as I could to where it bent in the undergrowth, then took the other as just as fair and having perhaps the better claim because it was grassy and wanted wear. Though as for that the passing there had warned them really about the same. And both that morning equally lay in leaves no step had trodden black. Oh, I kept the first for another day, yet knowing how way leads on to way, I doubted if I should ever come back. I shall be telling this with a sigh somewhere ages and ages hence. Two roads diverged in a wood, and I took the one less travelled by, and that has made all the difference.
बचपन जो है वो शुरू से ही बड़ा खुली जगहों पे गुजरा, गांव में गुजरा, जिस जगह आप होराइजन को बड़ा साफ दे सकते थे, दूर दूर तक रंग ही रंग नजर आते थे। और वही जो रंग हैं, वही जो जिंदगी है, जो मकानात थे, जो खेत थे, खलिहान थे, जो काम करते हुए लोग खेतों में जानवर घास चरते हुए, चारा खाते हुए, हवा में उड़ते हुए परिंदे, यही चीजें जो है मेरी कुल कायनात का हिस्सा बनती गई। और मुझे ये शौक पैदा होता गया कि मैं इन सब को कैनवस पे रंगों से इसी तरह प्रिजर्व करूं जिस तरह ये मुझे नजर आया। लेकिन छोटा था, कोई समझ नहीं आती थी कैसे होता है। वक्त के साथ साथ समझनी आनी शुरू हुई, चीजें आगे बढ़नी शुरू हुई। तो इस तरह मेरी जो एक तजस्सुस रंगों के बारे में था वो भी बढ़ता गया, रंगों की एक्सप्लोरेशन करने का। आहिस्ता आहिस्ता मैंने महसूस किया कि जिंदगी मेरी जो है वो इसी से ही गुजर सकती है अगर मैं इन्हीं रंगों पे काम करता रहूं, इन्हीं रंगों को कैनवस पे सजाता रहूं। तो फिर ये भी जब मैं एफए में था तो मुझे अल्लामा इकबाल को बड़ा पढ़ा, फिर शायरों की, गालिब की, मीर तकी मीर की, नासिर काज़मी की, इन सब लोगों की शायरी को पढ़ा। तो उसमें भी जो तस्वीरें बनती थी वो मेरा जी चाहता था कि वो जो इमेजेस क्रिएट करते हैं उनको भी मैं रंगों में पेश करूं। अगर हम अपनी जिंदगी से रंग और औरत को निकाल दें तो हमारी जिंदगी बिल्कुल माइनस होकर रह जाती है, ब्लैक एंड व्हाइट से भी बदतर हो जाती है। तो ये जो रंग है दरअसल यही जिंदगी में सारे कायनात को रंग देते हैं, उसमें जान डालते हैं। इसी तरह मैंने भी जो लैंडस्केप करने शुरू किए या पोर्ट्रेट बनाने शुरू किए वो मेरी अपनी ही जिंदगी का और अपनी पेंटिंग्स का एक अजीम सब सोचता था कि शायद पढ़ के मैं कहीं क्लर्क लग जाऊंगा या लेक्चर लग जाऊंगा, क्योंकि मुझे हिस्ट्री से थोड़ा सा इंटरेस्ट था पेंटिंग के बाद। तो वो भी जो है आहिस्ता आहिस्ता चीज वही सामने आती है जिसमें आपका ज्यादा इंटरेस्ट है, क्योंकि मुसव्विर पैदा होता है, बनाया नहीं जाता। मैं बुनियादी तौर पे तस्वीर जो बनाता हूँ वो अपने ही माहौल की और अपनी जदोनवा की बनाता हूँ, क्योंकि जिस माहौल में मैं रहता हूँ उसकी तस्वीर बनाना मेरे लिए बहुत ज़रूरी है, क्योंकि उसमें वो अपनाइयत होती है, अपना माहौल होता है, उससे मानूसियत होती है और उसमें वही लोग रहते हैं जिनको आप जानते हैं, जिनको आप पहचानते हैं, जिनके मसाइल से आप रोज़ाना सामना होता है। तो जो पेंटिंग है, पेंटिंग के सिलसिले में एक तो अपना माहौल मेरा बहुत ज़रूरी है, दूसरा मैं किसी इज़्म वगैरह में बिलीव नहीं करता। इज़्म जो है ये तारीख की पैदावार होता है, जब वक्त गुजर जाता है उसके बाद मुख्तलिफ मूवमेंट्स को मुख्तलिफ इज़्म्स के नाम से याद किया जाता है। मेरे नजरिए में ये है कि जो इज़्म वही सबसे अच्छा है जिसमें जिस माहौल में तस्वीर बनाई जाए उसी माहौल में लोगों को समझ आए। पेंटिंग जो है ये देखते ही समझ आती है और आनी चाहिए, जो भी आदमी उसको देखे उसको डायरेक्टली कम्युनिकेट करे वो मैसेज जो आर्टिस्ट देना चाहता है। तो इस सिलसिले में मैं शुरू से ही इन चीज़ों की तलाश में था। कुछ चीज़ें मेरे जहन में थी, कुछ चीज़ें मैंने देखी, कुछ चीज़ों को मैंने अपनाया। मसलन ये सैदपुर के गांव में मैं पेंट करने आता था, पेंट मैं दरख्त करता था। इस ज़माने में मुझे दरख्त बड़ा पेंट करता था, मैं दरख्त पेंट करता था। दरख्त पेंट करते करते अचानक एक दिन मेरी नज़र सैदपुर की पुरानी पत्थरों की दीवारों पर पड़ी, तो मैंने गौर से देखा तो मुझे उस पर तारीख नजर आई। यहाँ लोग 200 साल 300 साल पहले रहते थे, 200-300 साल पुरानी दीवारें हैं, मंदिर है। तो इस चीज़ ने मुझे बड़ा इंस्पायर किया कि ये दीवारें अभी तक खड़ी हैं और ये एक हमारी तारीख का हिस्सा हैं और हमसे कुछ कह रही हैं, हमसे कुछ कहना चाहती भी हैं। तो फिर मेरा जो था दीवारों की तरफ मैंने पेंट करना शुरू कर दिया। यहाँ से सैदपुर से इंस्पायर होकर फिर मुझे श्री बहलोल की दीवारों ने बड़ा इंस्पायर किया। श्री बहलोल वो जगह है जिस जगह बुद्धिस्ट मॉनेस्ट्री अपने ज़माने की बड़ी पुरानी 2-2.5 साल पहले वहाँ पे थी। उस पर बहलोल लोधी ने किला भी तामीर करवाया। फिर उसके बाद मौजूदा जो दीवारें उसके ऊपर बनी हैं, 3 किस्म की दीवारें आपको वहाँ पे मिलती हैं। एक तो वो है जो बुद्धिस्ट ने बनाई, दूसरी वो जो बहलोल लोधी ने बनाई किले के लिए, तीसरी वो जो आज की दीवारें।
تو ان دیواروں کو پینٹ کرنے میں مجھے جو یوں ہوتا ہے جیسے میں پھول پینٹ کر رہا ہوں. پھول اس لیے کہ ان میں سے مجھے خوشبو آتی ہے کوئی گزرے ہوئے زمانے کی, گزری ہوئی تاریخ کی, اور ان میں جو رنگ پائے جاتے ہیں وہ رنگ بھی ایک عجیب ہوتے ہیں جو کہ میرے رنگوں کی ویکیبلری کو بڑھاتے ہیں. تو اسی طرح میں انسپائر ہو کے وہاں پہ پینٹ کرتا رہا. پھر اسی طرح کرتے کرتے میں چترال بھی چلا گیا. چترال جب میں گیا وہاں پہ جو میں نے چترال قلعے کی دیواریں دیکھی, وہ بھی پرانی دیواریں 200 اس میں 400 سال پرانی جو دیواریں ہیں وہ ہیں مٹی کی ہیں. پھر اس کے بعد جو 100 سال پرانی ہیں وہ اینٹوں کی ہیں, اس میں پتھر بھی ہے اور لکڑی کا بھی استعمال اس میں ہوتا ہے. لیکن بیسیکلی یہ جو دیواریں ہیں میرے لیے ایک تاریخ کی اہمیت رکھتی ہیں. ان میں ایک وہ چیزیں ہیں جو کہ میری آنکھ دیکھتی ہے اور میں ان کو کینوس پہ ٹرانسفارم کرتا ہوں. یہ ضروری نہیں ہوتا کہ میرے آرٹ میں بھی پریزنٹیشنل چیزیں ہیں. میرا اپنا ایک اسٹائل ہے. آپ میری تصویر کو دیکھیں گے تو آپ کو دور سے لگے گا ایک بڑی مکمل تصویر ہے اور اس میں ہر ڈیٹیل دی گئی. جب آپ نزدیک جائیں گے تو آپ کو ڈیٹیل نظر نہیں آئیں گی. انہوں نے اتنا زیادہ اپنی ڈرائنگ کو کمپلیکیٹڈ نہیں کیا اور اتنا زیادہ ڈیٹیل میں نہیں گئے ہیں. اگر کوئی اتنی زیادہ ڈیٹیل میں نہیں جا سکتا تو انہوں نے ایک چیز انٹروڈیوس کی کہ بغیر ڈیٹیل میں جائے کلرز کے ذریعے اپنی پینٹنگ کو کس طرح خوبصورت اور پرامننٹ بنایا جا سکتا ہے. اور انہوں نے اپنی پینٹنگ کے ذریعے اور اپنے گرافکس کے ذریعے, جس میں اسپیشلی ان کی ایکسپرٹنگ ٹیکنیک ہے, ایچنگ ہے, اس طرح کے ڈفرینٹ ٹیکنیکس ہیں جس سے انہوں نے اپنی خاص پہچان بنوائی ہے. ان کے کام میں مجھے جو سب سے اچھی چیز لگتی ہے وہ ان کے کلرز ہیں. ایز اے کلرسٹ ان کی کلرز بہت فریش سوتنگ کلرز یوز کرتے ہیں, ریفریشنگ, جو مطلب آنکھوں کو واقعی اچھے لگتے ہیں. ہی یوز ٹو پینٹ آن دا اسپاٹ. یہ سب سے بڑی بات ہے. ان کی پینٹنگس میں ہمیں فگرس نظر آتے ہیں. غلام حسین صاحب تقریباً پچھلے 4 اشروں سے کام کر رہے ہیں پاکستانی کی آرٹ فیلڈ میں اور بہت منفرد حیثیت رکھتے ہیں اور بہت منفرد قسم کا کام ہے ان کا اور نیچر سے بہت انسپائر نظر آتے ہیں. وہ اب وہ ینگسٹرس کو بہت انکریج کرتے ہیں اور ان کی کوشش ہوتی ہے کہ جو ینگ پینٹرز ہیں, جو ہمارے جیسے شروع کرنے والے لوگ ہیں, وہ زیادہ سے زیادہ اس فیلڈ میں آئیں اور انہیں بہت ایز اے ویژول آرٹ ڈائریکٹر وہ بھرپور موقع فراہم کرتے ہیں ینگ پینٹرز کو کہ وہ اپنے فن کا مظاہرہ کر سکیں, اسے ایگزیبٹ کر سکیں. آج کل کے دنوں میں پھر لینڈسکیپ کی طرف ایک نئے طریقے سے پینٹ کر رہا ہوں. مثلا یہ سید پور ہی ہے جس جگہ اس وقت ہم کھڑے باتیں کر رہے ہیں. سید پور سے ہی مجھے پتوں کی جو سرسراہٹ ہے, جو پیچھے دیواریں ہیں, جب پتے اوپر کے درختوں سے نیچے ہوا کے زور سے گرے تو جو سرسراہٹ پیدا ہوئی, اس میں مجھے وہ ایک بچپن سے میں ایک خواب دیکھتا آتا تھا کہ میں آٹم پینٹ کرنا چاہتا ہوں جس میں پتے درختوں سے گر رہے ہوں اور ان کی آواز بھی پیدا ہو اور پتے ہوا کے دوش پر ایک جگہ سے دوسری جگہ ہو کے چلے جائیں اور جاتے جائیں, اور ان میں جو موسیقی پیدا ہوتی ہے وہ کسی طرح اور موومنٹ جو پیدا ہوتی ہے وہ میں کیپچر کرنا چاہتا. تو یہیں پہ میں کھڑا تھا. جو ایک دن زوردار ہوا چلی, اکتوبر نومبر کا مہینہ تھا, پتے گرے اور اس کے بعد پھر میں نے بھرپور طریقے سے آٹم کو پینٹ کرنا شروع کیا. سید پور کی آٹم 200 سالہ 300 سالہ پرانی دیواروں کے بیک گراؤنڈ میں جب آگے پیلے پیلے پتے ہوا پہ ہواؤں سے ادھر ادھر اڑتے ہیں تو جو روشنی ان پہ پڑتی ہے اور جس طرح وہ چمکتے ہیں اور پھر وہ گرتے ہیں تو ان سے جو سرسراہٹ اور جو آوازیں پیدا ہوتی ہے وہ میرے لیے بہت ہی اہم تھی, کیونکہ ان میں سے میں ایک ایسی موسیقی سنتا تھا جو کہ ان کا پتوں کا فیونرل میوزک ہوتا ہے. پھر مجھے یاد آتا تھا, اب بھی آتا ہے, کہ انسان کیا ہے, ایک پتے کی مانند بھی ہے کہ پتا درخت سے گرا زمین میں دفن ہوا. غلام رسول کا تعلق اگرچہ کافی عرصے سے اب اسلام آباد سے ہے, لیکن میرے خیال میں ان کو لاہور اسکول کا آرٹسٹ قرار دیا جا سکتا ہے. اس کی وجہ یہ ہے کہ ان کی ابتدائی تعلیم بھی لاہور کے پنجاب یونیورسٹی سے تھی, جہاں پر انہوں نے کچھ عرصے تک تدریس کے فرائض بھی انجام دیے, اور لاہور اسکول کے دوسرے لینڈسکیپ پینٹرز کی طرح انہوں نے بھی زیادہ توجہ لینڈسکیپ پر ہی اپنی مرکوز رکھی ہے. ان کے ابتدائی کام میں پنجاب کی جو پلینز ہیں, پنجاب کے کھیت کھلیان, ان میں گزرنے والے لوگ, خواتین, جانور, خاص طور پر بھینسیں وغیرہ, وہ بہت اہمیت کے حامل تھیں. مصوری میں ان کے پسندیدہ موضوعات پنجاب کے خوبصورت
कुदरती मनाजिर, देहात के कच्चे घर, घरों के बाहर बैठे लोग और लहलहाते खेत खास तौर पर काबिल जिक्र हैं। उनके लैंडस्केप में सब्ज रंग और पीला रंग नुमाया नजर आते हैं और इन रंगों को जब गुलाम रसूल बर्श के साथ सीधे स्ट्रोक से कैनवस पर बिखेरते हैं तो देखने वाले अश अश कर उठते हैं। Ghulam Rasool is one of Pakistan's leading landscape artists. He is an exponent of the Punjab school of landscape painting, but his work is slightly different from everyone else. Although he's been exhibiting since '72, I find a lot of change in his work. He keeps adding things, adding colors, changing his arrangements, changing the perception. It's always very, very interesting. He renders landscape to its bare essential, bringing forms to their idealistic geometric shapes. Now these shapes and the bright colors he uses lends a freshness to his work. गुलाम रसूल साहब को मैं 1962 से जानता हूं, जबकि वो एमए के स्टूडेंट थे और उनकी पहली नुमाइश हुई थी। उस वक्त उनकी नुमाइश में जो काम था एकेडमिक था, उसके बाद पंजाब यूनिवर्सिटी में नुमाइश हुई, उसमें कुछ चेंजेस आई। यूनिवर्सिटी से निकलते ही गुलाम रसूल साहब ने अपना एक स्टाइल बनाने की कोशिश की। वो अपनी पेंटिंगों में कुछ फ्लैट रंग कलर यूज करते थे। ये कलर बड़े ब्राइट होते थे और अभी उनका कोई खास स्टाइल नहीं बना था, लेकिन फिर उन्होंने दूसरा तजर्बा किया और ये ब्रोकन स्ट्रोक पे आए। उन्होंने लतीफ़ा का आपस में एक रब्त होता है, खास तौर पर मौसीकी जो है वो पेंटर को काफ़ी उसकी दिलचस्पी का बायस बनती है, क्योंकि मौसीकी में जिस तरह मुख्तलिफ लैज होती हैं उसी तरह की वही टर्मिनोलॉजी तलमोरलेस पेंटिंग में भी होती हैं। पेंटिंग और मौसीकी के इस आपस के लगाव से जब तस्वीर एक तरतीब आती है तो उसमें रिदम बहुत होती है। मौसीकी मैं जब पेंट करता हूँ तो नाबली मेरे पास रोशनामा बेगम, बड़े गुलाम अली खान, इकबाल बानो, फरीदा खानम की जो गज़लें क्लासिकल मौसीकी की है वो मैं लगा के तन्हाई में पेंट करता हूँ तो मुझे एक ख़ास मज़ा आता है, क्योंकि उनके गाने में उनकी लय में जो असर होता है वो असर मुझ पे आता है। वही चीज़ें जो है मेरी पेंटिंग में जाती हैं। फ्रांसीसी मुसव्वरी का एक बड़ा अहम नाम है। ये लास्ट इम्प्रेशनिस्ट था जिसने कि इम्प्रेशनिज्म को भरपूर तरीके से मुतारफ करवाया। लेकिन मेरी मुसव्वरी में जो मैंने ज़्यादातर सीखा है वो अपने पाकिस्तानी मुसव्वरों से सीखा है, जिसमें मेरे उस्ताद शामिल हैं, जिसमें जनाब खालिद इकबाल साहब जो आज भी पेंट करते हैं, लाइट और शेड को बहुत अच्छा लैंडस्केप बात का पेंट करते हैं, उसके अलावा पोर्ट्रेट भी करते हैं। मिसेज आना मुल्का अहमद जिनका इंतकाल पिछले दिनों हो गया था, तो उन्होंने मुझे बहुत कुछ सिखाया। इसी तरह मिस नसीम हफीज़ काजी जो 2-3 साल पहले इंतकाल कर गई थी, मैंने उनसे गलियाँ पेंट करनी सीखी लाहौर की, क्योंकि वो बड़े शौक से लाहौर की गलियाँ पेंट करते, मैं उनके साथ जाया करता था पेंट करने के लिए, तब मैं स्टूडेंट था। तो ये जो 3 उस्ताद हैं मेरे, इनसे मैंने बहुत कुछ सीखा। इन्हीं की वजह से मेरा जो रुझान पैदा हुआ है पाकिस्तान के माहौल को पेंट करने का, वो हुआ। मैं जब इस्लामिया कॉलेज सिविल लाइन में पढ़ा था, होता यह था कि सिविल लाइन में मैं 2-3 सब्जेक्ट पढ़ता था। फाइन आर्ट्स पढ़ने के लिए मैं पंजाब यूनिवर्सिटी जाया करता था और हॉस्टल में इस्लामिया कॉलेज में रहता था। तो वहाँ पे मैंने फाइन आर्ट सोसाइटी बनाई, जिसके तहत हम इंटर कॉलेजिएट एग्जीबिशन करते थे ऑल पाकिस्तान लेवल पे। तो उसमें मैं मुख्तलिफ हर साल एक एग्जीबिशन करवाया करता।
तो ये शौक मुझे शुरू से था आर्ट को ऑर्गेनाइज करने का। इसी सिलसिले में हम आर्टिस्टों को इनाम भी देते थे। जब मैं दूसरी जगह कंपटीशन में जाता था तो मुझे भी इनाम मिलते थे। इसी तरह ये इनाम जो है ना मिलते मिलते फिर मैं जब अमेरिका से वापस पढ़ के आया तो पाकिस्तान नेशनल काउंसिल ऑफ द आर्ट्स ने सबसे पहला आर्ट पाकिस्तान पेंटिंग और ग्राफिक्स कंपटीशन करवाया। इस कंपटीशन पे जो था वो मुझे फर्स्ट प्राइज मिला था ग्राफिक्स में। उसके बाद मुझे ये 1973 में हुआ था और उसके बाद मुझे 1986 में प्रेसिडेंट अवार्ड फॉर प्राइड ऑफ परफॉर्मेंस मिला। इसके अलावा मेरी जो पेंटिंग और मेरे जो काम हैं दुनिया के म्यूजियम में हैं इस वक्त ऑन डिस्प्ले, और वहाँ पे बाकायदा ऑथेंटिक कलेक्शन में है वो जो कि उन्होंने रखे हुए हैं। एज अ फादर पहले बताऊं कि एज अ पेंटर जो है, अब जो चीज़ मुझे उनकी पसंद है वो ये है कि जिस तरह से वो कलर्स का यूज़ करते हैं अपनी पेंटिंग्स में और जिस तरह वो सीन को कैप्चर करते हैं अपने कैनवस में, वो आपको मतलब कि देखने वाला को इस तरह फील होता है जैसे कि वो वहीं पे मौजूद है। और आप अब्बू की पेंटिंग्स जो है एवरलास्टिंग है, क्योंकि आप उन्हें देखते जब भी देखते हैं आप एक नई चीज़ डिस्कवर करते हैं। और बारिश तो बहुत से पेंटर्स ने पेंट की होगी, लेकिन अब्बू ने हवा बहुत कम लोगों ने पेंट की है और अब्बू ने वो बहुत अच्छी तरह पेंट किया है। अब्बू को गुस्सा भी आता है, ज़्यादा नहीं आता, लेकिन ये है कि उन्हें जब आता है तो बहुत ज़्यादा आता है। और आता इस बात पे है कि एक तो उन्हें सफाई बहुत पसंद है और वो चाहते हैं कि जब घर आए हर चीज़ अपनी जगह पे हो। बेशक कुछ हो जाए, रोजाना ये पेंट करते हैं और अपनी रूटीन के बहुत पाबंद हैं। जैसे पेंटिंग के अलावा अपनी वॉक के भी बहुत पाबंद हैं और इसके अलावा पेंटिंग को अपने मेरे ख्याल में हमेशा फर्स्ट प्रेफरेंस देते हैं। दिल्ली में एकदम कत्ल वारत का बाजार जो था वो बढ़ गया, तो हमारी माँ ने हमें मुझे और मेरे भाइयों को एक कमरे में बंद कर दिया। तो शाम को पता चला कि गांधी को वो उस दिन गोली से हलाक कर दिया गया। उसके फौरन बाद दूसरे तीसरे दिन बाद हम माइग्रेट करके पिंडी पहुंचे। पिंडी से उकाड़ा गए। उकाड़ा से मैंने अपनी क्लास 1 में अपनी तालीम का शुरू की। उसके बाद उकाड़ा से हमारी साथ ही मेरे वाले डेयरी फार्म में थे तो उनकी ट्रांसफर होती रहती थी। तो शादीपुर से वो भी उकाड़ा में वाक़या था, शादीपुर से ट्रांसफर होकर वो उकाड़ा शहर के नज़दीक आजागी हीटिंग फैक्ट्री में आ गया। तो वहाँ मैं पढ़ने जाया करता था। क्लास 3 से लेकर मैंने 5वीं क्लास वहाँ की तक 11 से, तो रोजाना हम 3 मील पैदल जाया करते थे और 3 मील पैदल रोज जाया करते थे। गर्मियों के दिनों में, सर्दियों के दिनों में अकेले छोटे होते। उसके बाद फिर मैं जलंधर इस्लामिया स्कूल में दाखिल हुआ। वहाँ से मैंने मैट्रिक किया। वहाँ की जो सबसे अच्छी चीज़ मुझे याद रही है और रहेगी वो ये है कि हमारे हेडमास्टर हुआ करते थे चौधरी उमरदीन और स्कूल के मालिक थे शेख अब्दुल्ला। ये जलंधर इस्लामिया हाई स्कूल था जो कि उस जिला का सबसे अच्छा स्कूल था। तो वो हेडमास्टर हमारे ये कहा करते थे सुबह के भी बच्चों जब आते हुए रास्ते में कोई कंकर, कोई ईंट, कोई पत्थर देखें तो वो उठा लाया करें और ला के कॉलेज के हाथे में फेंक दिया करें, स्कूल के हाथे में फेंक दिया करें। तो दिनों में देखा कि हमने वहाँ पे ढेर लग गया, उसकी बदली बन गई। फिर उन्होंने कहा कि बेटा आज से तो आप एक आने से उस वक्त आना दोनी मिलती थी हमें मंथली अखराजात बच्चों को, तो उनमें से 1 पैसा स्कूल को आपने देना है। उनसे उन्होंने ईंटें खरीदी और देखते ही देखते वहाँ पे मैंने देखा वही ईंटें पत्थर जो हम ला के फेंकते थे उनकी बदली बनी। जो पैसा हमने दिया था उनसे ईंटें खरीदी गई, सीमेंट खरीदा गया और देखते ही देखते मेरे वहाँ पे 3 ब्लॉक खड़े हो गए जिसमें के 10-15 कमरे थे क्लासों के। एज अ फादर मुझे अब्बू की बहुत अच्छी लगती है कि जो भी हमने फील्ड चूज करनी है बहुत इनकरेज करते हैं। ये नहीं कि उन्होंने अगर आर्ट लिया तो हमें भी फोर्स करें कि हम आर्ट लें, और बहुत इंकरेजमेंट मिलती है। जिस तरह मैंने आगे जो सोचा वो मुझे अब्बू की तरफ से उस पर बहुत इंकरेजमेंट मिलती है। मैं भी इरादा किसी बात से एग्री करूंगी कि अब्बू ने हमेशा इनकरेज किया जो भी प्रोफेशन उन्होंने चूज किया,
اور ہمیشہ ہماری ڈیسیژن کو مطلب فیور کرتے ہیں پہلے چیز کا اچھا برا بتا کے. اور سیکنڈ یہ کہ ان کی ایک اور چیز جو مجھے بہت پسند ہے وہ یہ کہ بہت ڈسپلنڈ ہیں, یہ ہر چیز میں ڈسپلن چاہتے ہیں. اوکاڑا سے میٹرک کرنے کے بعد علی اسلامی ہائی اسکول سے فیصل آباد چلا گیا, وہاں سے میں نے ایف اے کیا. ایف اے کرنے کے بعد پھر میں نے بی اے میں وہیں پہ داخلہ لے لیا. تب دراصل جب میں نے میٹرک میں لیا تھا تو مجھے والد صاحب نے کہا کہ جی وہ آرٹس میں داخلہ لیں گے وہاں پہ. آرٹس کا میں نے مطلب پینٹنگ سمجھا. تو وہاں پہ گئے تو وہاں پہ وہ اکنامکس ہسٹری وغیرہ پڑھنی پڑی تو وہ کوئی مجھے اپیل نہیں کرتی تھی, جس کا نتیجہ یہ ہوا کہ مجھے پڑھنے میں جو تھا شوق وہ ذرا دل لگا کے نہ میں پڑھ سکا. میں پینٹنگ کی طرف میرا زیادہ رجحان تھا, لیکن میری خوش قسمتی وہاں پہ سراج احمد علوی صاحب جیسے اچھے پروفیسر تھے, سلطان خالد جیسے پروفیسر تھے. انہوں نے جب دیکھا کہ مجھے آرٹ کا شوق ہے تو انہوں نے مجھے گائیڈ کیا کہ میں یہاں سے پنجاب یونیورسٹی چلا جاؤں اور بی اے فائن آرٹس کا بی اے میں داخلہ لوں گی. وہاں پہ میں پنجاب یونیورسٹی چلا گیا. تو جیسا کہ میں نے پہلے ذکر کیا تھا کہ خالد اقبال صاحب ملے مجھے, وہاں پہ وہ پڑھاتے تھے. انہوں نے پھر مجھے وہاں پہ گائیڈ کیا اور پھر میں نے وہاں سے ایم اے کر لیا 1962 میں. بی اے کیا پہلے 1962 میں اور پھر ایم اے کیا میں نے 1964 میں ڈپارٹمنٹ آف فائن آرٹس پنجاب یونیورسٹی سے. پھر میں نے 1 سال لارنس کالج پڑھایا. پھر آ کے میں پنجاب یونیورسٹی میں لیکچر لگ گیا 65 کی بات کے فوراً بعد. اور 69 میں 4 سال پڑھانے کے بعد پنجاب یونیورسٹی میں چلا گیا امریکہ. ناردرن یونیورسٹی میں جا کے میں نے ایم اے کیا. پھر میں نے ایم اے پینٹنگ میں کیا, میں نے پرنٹ میکنگ میں کیا. پھر میں واپس آ گیا, آ کے پنجاب یونیورسٹی میں پھر پڑھانا شروع کر دیا. میرا کام یہی ہے زیادہ ان کے ساتھ کہ چائے پینے کا کافی ان کو ہے تو ساتھ ساتھ کام چلتا ہے. ہر 10 منٹ پہ چائے دینی ہوتی ہے ان کو. تو اسی طرح موسیقی سننے کا کافی شوق ہے ان کو, تو ساتھ چائے چلتی ہے, موسیقی چلتی ہے, اپنے کام میں مگن رہتے ہیں. یہ جس طرح یورپ کی مصوری کی تقلید ہوتی تھی تو ہر مصور آج بھی اسی طرح لگے ہوئے ہیں بغیر سوچے سمجھے کہ وہ اپنے ماحول میں بھی بہتر چیزیں پا سکتے ہیں جن کو کہ پینٹ کیا جا سکتا ہے. تو اس وجہ سے جو میرا رجحان ڈیولپ ہوا ہے کہ میرا اپنا شعر جو لفظ تھا اپنے ملک کے لیے, اپنے ملک کے لینڈسکیپ کے لیے, اپنے لوگوں کے لیے, ایک تو وہ وجہ تھی. دوسرا یہ تھا کہ میری جو زیادہ تر ٹریننگ ہوئی وہ میرے ہی پاکستانی اساتذہ میں تھی جو کہ بہت بڑے پائے کے سارے مصور تھے اور انہوں نے بہت بڑا نام کمایا اور انہوں نے بہت بڑے خزانے اپنے پیچھے چھوڑے ہیں پاکستانی مصوری کے لیے. ناظرین کتنکو ڈیفینڈر روکا گندوک ویورز دیکھتی آنکھوں سنتے کانوں اور سوچنے سمجھنے والے ذہنوں ہم ایک بالکل نیا برانڈ نیو پروگرام لے کے آپ کے سامنے حاضر ہیں. پروگرام کا نام ہے جرگا. اس امید کے ساتھ اس پروگرام کے ذریعے ہم ایک دوسرے کے قریب آ سکیں گے, اس پروگرام کو انٹریکٹیو اور دلچسپ بنا کے
جرگہ ہماری روایت ہے اور روایات کی پاسداری ہم اچھی طرح جانتے ہیں. جرگہ ہمارے معاشرے میں ایک ایسی روایت ہے, ایک ایسے فورم کا نام ہے کہ جہاں ہم مل بیٹھ کے بات چیت کے ذریعے, صلاح و مشورے کے ذریعے اپنے آپ کو درپیش مسائل کا حل تلاش کرتے ہیں. اسی لیے ہم نے ملک بھر سے چیدہ شخصیات مختلف واکس آف لائف سے مہمانوں کے طور پہ یہاں انوائٹ کی ہیں, جو اس فورم پہ ہمیں درپیش, ہمارے معاشرے کو درپیش مسائل یعنی ہمارے غم, دکھ, درد, خوشی, وسوسے, جد و جہد, ان تمام چیزوں پہ گفتگو کریں گے اپنی اپنی زبانوں میں, چاہے وہ پشتو ہو, بلوچی ہو, براہوی ہو, سندھی ہو, سرائکی ہو, تاکہ ہم ایک دوسرے کے مزید قریب آ سکیں اور ایک ایسا مکالمہ قائم کر سکیں جو آپ کے ذریعے دور دور تک پھیلے. لہٰذا آپ کی پارٹیسپیشن ہمارے لیے بہت ضروری ہے, آپ کے خطوط کے ذریعے, آپ کے فون کالز کے ذریعے اور ای میلز کے ذریعے. تخلیق سے اب تک خود کو مختلف مراحل سے گزارتے انسان اس دنیا کو ایک عجیب و غریب جگہ بنا چکا ہے, جو جہاں انفارمیشن کی ریل پیل ہے اور اس کو صحیح معنوں میں گلوبل ولیج کہا جا سکتا ہے. اس گلوبل ولیج میں بہت کچھ ہے جسے ہم انجوائے کر سکتے ہیں, لیکن آئرنی یہ ہے کہ یہی گلوبل ولیج جب ہم اس کا دوسرا رخ دیکھتے ہیں تو ایک بھیانک اور خطرناک جگہ بھی ہے کہ جہاں ہم روز وائلنس بریتھ کرتے ہیں. وی ایکزیل وائلنس اینڈ انہیل اٹ, وی سی وائلنس, وی ایٹ اٹ, وی ڈرنک اٹ. ہم طرح طرح سے وائلنس ایکسپیرئنس کرتے رہتے ہیں, یہاں تک کہ ہمارے خواب اور ہماری آرزوئیں جو ہیں ان پہ بھی وائلنس کا قبضہ ہے, جس کی وجہ سے ہم ایک خوفزدہ ایگزسٹنس گزار رہے ہیں اور ایک دوسرے سے ڈرتے رہتے ہیں, اپنے سائے تک سے ڈرتے رہتے ہیں, اور اس خوف کے نتیجے میں اپنے آپ کو ہر طرح کی وائلنٹ سروائیول سکلز سے آراستہ کرتے ہیں, لیس کرتے ہیں, تاکہ ہم دوسرے کو ٹیررائز کر سکیں. رزلٹ یہ ہے کہ ہم انٹچبل بن جاتے ہیں اور لوگ ہم سے دور بھاگتے ہیں. لیکن پھر بھی یہ سوال سامنے رہتا ہے کہ وائلنس ہے کیا. لہٰذا ہم آج وائلنس پہ گفتگو کریں گے. ہمارے پہلے پروگرام کا موضوع وائلنس اسی وجہ سے بنا ہے کہ ہم سب وائلنس ایکسپیرئنس کرتے ہیں. تو میں اپنے معزز مہمانوں کا تعارف شروع کرتا ہوں. ظفر معراج ہمارے کوئٹہ سینٹر کے نامی گرامی رائٹر ہیں. ان کا رائٹنگ کے ساتھ ساتھ ہی جو انہوں نے بے شمار ڈراموں کے ذریعے ایکسپریس کیا ہوا ہے یہ اسکل, اس کے علاوہ ایک کسی بھی کوئٹہ کے باسی کی طرح یہ بے شمار زبانیں بھی بول سکتے ہیں, پشتو, براہوی, بلوچی, اردو وغیرہ. اردو میری طرح بولتے ہیں. زیتون بانو صاحبہ ہماری ایک پشتو لٹریچر کی بہت ہی معتبر نام ہیں. ان کے افسانے, ڈرامے, ان کی شاعری سے سب واقف ہیں. افسانوں کے مجموعے میں ہندارا, مات بنگڑی, جوندی غمونا, خوبونا, کچکول جو ریڈیو ڈرامہ تھا, اور ٹی وی کے لیے مشہور ڈرامہ سیریلز دھول بھی لکھا ہے انہوں نے. ڈاکٹر آفتاب خان صاحب از اے سائیکیٹرسٹ, ماہر نفسیات ہیں اور ماہر دماغی امراض ہیں. انہوں نے MBBS خیبر میڈیکل کالج سے کیا ہے, پشاور سے. ایڈوانس ٹریننگ سائیکیاٹری میں ہارورڈ میڈیکل اسکول بوسٹن سے انہوں نے حاصل کی ہے. عبدالقادر جنیجو صاحب, جن کا پتہ نہیں تعارف کروانا بھی چاہیے کہ نہیں, لیکن ان کا یہ ہے کہ کاروان کس نے دیکھا ہے, دیواریں, چھوٹی سی دنیا, پراندہ, دکھ سکھ, سیڑھیاں,
और PTV अवार्ड्स वगैरह कई अवार्ड से नवाजा गया इनको। सानिया बैठी हैं, सानिया की इब्तिदा शायद मेरे साथ एक प्ले में हुई थी, तपिश में। सानिया इज़ अ वेरी सेंसिटिव एक्टर, TV, थिएटर ख़ास तौर पे, थिएटर भी वो जो बामानी थिएटर कहलाता है, पैरेलल थिएटर, सानिया ने बहुत काम किया है। और सानिया जो बामानी इशूज़ हैं उसमें ख़ासी तंदही से मसरूफ़ नज़र आती है। एस सुलेमान साहब जो बिल्कुल नए, उनके लिए शायद इनका तारुफ ज़रूरी है। ये उस घराने से ताल्लुक़ रखते हैं जिनके तमाम अफराद बेहतरीन फ़नकार थे और हैं। संतोष साहब, दर्पण साहब, सुलेमान साहब खुद, फिर इनकी भाभी सबिया खानम साहिबा, नैया सुल्ताना साहिबा, हमारी भाभी पना साहिबा। इनके क्रेडिट पे गुलफाम, इनकी पहली फिल्म थी बाजी, लोरी, आग, जैसे जानते हैं ना, ये पिया मिलन की आस, जीनत वगैरह और बेइंतहा लिस्ट बड़ी तवील है। आज के इशू के हवाले से, वायलेंस के हवाले से मेरा ख्याल है कि हम सब जानते हैं, चूँकि एक्सपीरियंस करते रहते हैं हर वक्त, हर लम्हे, गलियों में, वर्क प्लेसेस में, घर में, हर जगह। हम चाहेंगे कि आप इस इशू को इंटरैक्टिव बनाएं, जहाँ कहीं ज़रूरत महसूस करें आप बिल्कुल सवाल करें, और हम आपसे वक्तन फ़वक्तन कुछ वोट भी लेंगे। आपके पास ये कार्ड्स पड़े हैं और मार्कर्स भी हैं, आप नोट्स लेते रहें, जहाँ कहीं कोई इम्पॉर्टेंट बात हो, कंट्रीब्यूट करना चाहें बिल्कुल करें। तो मैं शुरू करता हूँ अल्लाह के नाम से और डॉक्टर आफ्ताब से, कि चूँकि ये माहिर नफ्सियात हैं, कि हमें वायलेंस की कोई सिंपल तारीफ बताएं जिससे हम समझ सकें कि वायलेंस क्या है साइकोलॉजिकली। डॉक्टर साहब प्लीज़। जी जमाल, आपने सिंपल तारीफ मांगी है वायलेंस की, जो कि बहुत मुश्किल है इसकी सिंपल तारीफ बताना। और जैसे ही हम इस प्रोग्राम में आगे बात करेंगे, इसकी तारीफ हम पे वाज़ेह होती जाएगी, इसकी डेफिनेशन जो है। लेकिन बहरहाल मैं कोशिश करता हूँ और आपको बताता हूँ कि वायलेंस या तशद्दुद क्या चीज़ है। जब कोई फ़र्द या अफराद या कोई इदारा या कोई मुल्क किसी दूसरे फ़र्द, अफराद, इदारे या मुल्क के ऊपर अपनी ताकत या इख्तियार का नाजायज़ इस्तेमाल करे, और उस ताकत और इख्तियार के नाजायज़ इस्तेमाल का मकसद कोई नाजायज़ मकसद का हुसूल हो, इस अमल को तशद्दुद कहते हैं। अब हो सकता है कि हर किस्म का तशद्दुद जो है वो इस डेफिनेशन पे या इस तारीफ पे पूरा ना उतरे। कई दफ़ा तशद्दुद जो है वो बराए तशद्दुद भी किया जाता है। कुछ लोग जो हैं वो अपने अंदर का गुस्सा निकालने के लिए भी कई दफ़ा वायलेंट हो जाते हैं, जबकि उनका कोई हसूल या मकसद कोई हासिल नहीं होता उससे। शुक्रिया जी। जो साहब आप कोई तारीफ करें। तशद्दुद की कई किस्में, जैसे डॉक्टर साहब ने कहा, तो एक तो सूरत होती है कि एक नफ्सियाती तौर पे तो इन्होंने बता दी, हम तारीफ चाहते हैं। हाँ, किस्मों पे हम बाद में बात करेंगे। एक तो नफ्सियाती क्या उसकी है जी हाँ, और दूसरी बात सामने आती है हमारे समाजी, जिसमें ये कि जी मेरा ख्याल है कि बजाय इसके बहुत ज़्यादा लंबे विजाने, आपने जैसे सिंपल डेफिनेशन मांगी थी, तो इसकी सिंपल डेफिनेशन ये है कि जो मजबूत सांस लेने वाला वो अगर कमजोर को सताए, उन्हें तंग करे, जो पोए तो तशद्दुद थियो न सही, जानते हुए कि वो कमजोर है। हाँ, तो जेको ॾाढो सो पाॾो, ॾाढो माण्हू है, ॾाढो जानवर है, ॾाढो काविश है, जो भी मजबूत होता है वो कमजोर पे तशद्दुद करता है। फिर ये है कि किस तरह करता है। एक सूरत तो उसकी इकोनॉमिकल भी बनती कि जो हमारे दफ्तरों में भाई आती है कि किसी पे प्रेशर डालो
इकोनॉमिकल इक्तसादी, तो जाहिर है उसके जहन में तो गड़बड़ वही होता है, रिएक्शन उसके अंदर में जो रद्द अमल पैदा होता है वही एक तरह का होता है। उसको आप थप्पड़ मारें या एक जुमला कह दें, तो ये है अनजस्टिफाइड यूज ऑफ पावर है, वो ऑटोमेटिकली आ जाता है कि वो मजबूत आदमी कमजोर पे करे, और आमतौर पे ऐसा ही होता है, कमजोर आदमी के बेचारे के पास तो वायलेंस भी नहीं है कि वो कोई उसका इजहार करे। और जहाँ तक नताइज का ताल्लुक है, मुझे लगता है कि वायलेंस चाहे फिजिकल हो या साइकोलॉजिकल हो, लेकिन बॉडी होती हो बिल्कुल कहते हैं, या जो तशद्दुद हम ज्यादा हमें नजर अब्डक्शन में हमें नजर आता है, मगर इन सब होता जी वायलेंस या तशद्दुद जो कहें, दिमाग पर ख्याल डालें कि स्तान जमा जमान जमा, ये इसकी बुनियाद होती है। जब आपका भी मेरा ओके उस वक्त तशद्दुद शुरू हो जाता मोनोपोलिस्टिक स्ट्रीक, चाहे मैं जहनी तौर पर उसके लिए मंसूबे बांधूं कि ये चीज में मुझ में हो जाता है। जहां पर भी ये सेंटिमेंटली भी हो सकता है, जहां आप एहसास को वायलेट कर जाते हैं, ये इमोशनली भी हो सकता है, जहां किसी के जज्बात को वायलेट शाखें निकालना शुरू कर देते हैं, वायलेट कर जाते हैं, और वो वायलेंस इट बिकम्स टेररिज्म। खैर, हम तारीफ तक इस वक्त महदूद रहना चाहते हैं, इस पे हम बात करेंगे। सुलेमान साहब, आप प्लीज। जब किसी शक्ल में भी किया जाए, चाहे वो माँ बाप औलाद पे करे, भाई भाई पे करे, सोसाइटी में कोई आप पे करे, इंसान के नेचर में एक चीज़ है कि उसे जिस कोई सख्ती से कोई बात कही जाए तो वो रिटेलिएट करता है। इस वक्त सबसे जो मसला बड़ा है कि हमें पेशेंस की बहुत कमी है। क्यों ना हम रूट सोर्स तलाश करें कि वायलेंस का वो चश्मा कहाँ से फूटता है। तो फिर मैं डॉक्टर साहब की तरफ आऊँगा, साइकोलॉजिस्ट फंस गए हमारे बीच। डॉक्टर साहब, Do you have a root source of जी, मैं कोशिश करूँगा कि नफ्सियात के हवाले से बात करूँ, और आप लोग उसके अलावा जो आपके जहन में बातें हैं वो बताइएगा। फ्रॉइड जो कि बाबाए नफ्सियात समझे जाते थे, वो कहते थे कि एग्रेशन जो है या गुस्सा जो है ये हमारी फितरत में शामिल है, एक बेसिक ड्राइव है या इंस्टिंक्ट है, हम पैदा इसके साथ होते हैं। लेकिन ये वादे करना चाहूँगा कि जो एग्रेशन है वो वायलेंस नहीं है। एग्रेशन को एक सर्वाइवल का इंस्टिंक्ट उसने समझा, पॉजिटिव फोर्स है एग्रेशन, पॉजिटिव फोर्स है कि जब आपको वायलेट किया जाए तो आप अपने आप को डिफेंड कर सकें। अगर आप चाहे जानवर है या इंसान है, उसके अंदर ये चीज़ मौजूद होती है कि जब आप उसको एक हद से ज़्यादा परेशान करें या उसके ऊपर जबर करें तो वो रिएक्ट कर सके। वायलेंस जो है वो एग्रेशन का गलत इस्तेमाल है,
اگر آپ مثلا امریکن کسی یونیورسٹی میں پڑھتے ہیں تو امریکن یونیورسٹی میں سے آپ کو 2 چیزوں پہ ریسٹیکیٹ کیا جا سکتا ہے, نکالا جا سکتا ہے بغیر وارننگ کے. ایک اگر آپ نقل کرتے ہوئے پکڑے جائیں, اور دوسرا اگر آپ فزیکلی کسی کو ہٹ کر دیں, اسالٹ کر دیں, تو آپ کو یونیورسٹی میں سے نکال دیا جائے گا. اس کے اوپر بحث نہیں ہوگی. یہ نہیں ہوگا کہ بھئی آپ صلح کر لیں, آپ کی لڑائی, اس کے لیے کوئی ٹالرنس نہیں ہے. آپ نے دیکھا ہمارے معاشرے میں یونیورسٹیز میں جو تعلیمی ادارے ہیں, جہاں ہم سمجھیں کہ زیادہ تہذیب اور وہ ہوگی کہ وہاں پہ صرف مار پیٹ تو دور کے بعد کہ بندوقیں, پستولیں, گولیاں بھی چل جاتی ہیں. تو آپ کے نزدیک سرچشمہ جو ہے وہ اصل میں جبلت ہے, انسٹنکٹ ہے. جی بالکل. اس انسٹنکٹ کو یا انرجیز کو مس ڈائریکٹ کرنا, ایکسپلوٹیٹیو انداز سے استعمال کرنا جو ہے دیٹس وائلنس. مانو صاحب آپ اگر ان کی بات میں لے آؤں کہ ہمارے گھروں میں مختلف قسم کے جانور ہوتے ہیں. جی آپ مطلب پرندے پالتے ہیں آپ, اور جانور جیسے بلیاں, کتے وغیرہ ہوئے, تو عام طور پر یہ دیکھا گیا ہے کہ بچوں کی موجودگی میں, اب میں پھر نیچے آ گئی ہوں, بچوں پہ آ گئی ہوں, ابھی وہ بچہ اس قابل نہیں ہوا کہ وہ گلی میں جا کے اپنا وائلنس دکھائے یا کچھ کرے. اس کو گھر میں یعنی جانوروں پر ظلم ہو رہا ہے, بلکہ اس کے ہاتھ سے کروایا جا رہا ہے کہ اس کو مارو. اور اس کی ایک میں چھوٹی سی مثال دے رہی ہوں. اس دن میں کام سے جا رہی تھی, گلی میں گزر رہی تھی. یہ مانتی ہوں کہ وہ گلی اتنے ایجوکیٹڈ لوگوں کی نہیں ہے, لیکن جب وہ وہاں پہ انسان تو رہتے ہیں نا, اور مجھ سے 1 گز کے, ابھی میں یعنی گئی نہیں تھی, اور 1 گز پہلے مجھ سے ایک چیز کسی گھر سے گری اور ایک دم میں جھجکی, اور میں نے دیکھا, آپ یقین نہیں کریں گے, بلی کا ایک بڑا خوبصورت بچہ. ویسے مجھے بلیوں سے ذرا پیار بھی زیادہ ہے, بڑا پیارا بچہ, اور وہ زخمی کیا کہ وہ مرا ہوا, اور اس کی عجیب طرح کے اس کے جو ہاتھ تھے, چاروں ٹانگیں وغیرہ عجیب طرح کے مروڑے ہوئے تھے, اور اس خون تھا. اور پیچھے سے 2 بچے نکلے بھاگتے ہوئے, ایک کہہ رہے نلا نہ دے مڑ, نلا مڑ دے, نلا نہ دے مڑ, نلا مڑ دے. مطلب اس کے گھر میں اس بلی کے بچے کو مارا ہے, مرا ہے نہیں مرا ہے, مرا ہے نہیں مرا ہے. گھر میں یہ چیز ہو رہی تھی. ظاہر ہے ان بچوں نے نہیں کیا, وہ چھوٹے بچے تھے, بڑوں نے کیا. تو یہاں سے ہماری جو تربیت, میں کہوں گی یہ جو منفی عنصر ہے, یہ ہم ان کو بالواسطہ یا بلا واسطہ ان میں ہم انسرٹ کر رہے ہیں ان کی شخصیت میں, لیکن ہم یہ نہیں دیکھ رہے کہ اس کا آگے کیا ہوگا. اٹ از ایسینشلی اے لرنڈ بیہیویئر. بالکل. اب یہ جی ہاں, اب اسی طرح آپ دیکھیں گھروں میں, اب میں جانوروں سے ہٹ کے ذرا انسانوں کے پر آتی ہوں, بچوں کو مارا جاتا ہے بے تحاشا, خاص طور سے وہ پیرنٹس یا وہ والدین, باپ کہوں گی, یا وہ مرد گھر کے کوئی بھی ہے جو نشے کے عادی ہیں. ان کو اگر وقت پر روٹی نہیں ملی, بہانہ بنا کے انہوں نے بچوں کو بھی مارنا ہے, بیوی کو بھی مارنا ہے, سب کو مارنا ہے, اور وہ مار سب کھا رہے ہیں. جی بالکل بالکل. اس پہ واویلا بھی ہو رہا ہے. ظاہر ہے کوئی ایسے چپ چپاتے میں تو مار نہیں کھاتا, چیخنا ہے, چلانا ہے, وہ ان کے ذہن میں بچپن سے یہ چیزیں بیٹھ رہی ہیں. کبھی کبھار ایسا ہوتا ہے کہ خدا نہ خواستہ اگر یہ بچہ اس قسم کی تربیت حاصل کر چکا ہے, تو میرے لیے تو وہ دل دوز چیخیں ہوں گی جو گھروں سے آئیں گی, خاص طور سے خواتین کی. لیکن ہو سکتا ہے کسی بچے کو وہ لگے جیسے کوئی سارندہ بج رہا ہے, کوئی اس کے لیے کوئی ساز بج رہا ہے, اور وہ ہوتے ہوتے اپنے ساتھ وہ چیز جوان کر لیتا ہے. اور جیسے کہ ابھی ڈاکٹر صاحب نے کہا, جب یونیورسٹی میں پہنچتے ہیں تو وہ بندوقیں, کلاشنکوف وغیرہ اور چاقو اور چھری, پھر یہاں کی نوبت آتی ہے. تو یہ گھر جو ہم نے کنڈیشننگ کی بات کی, لیکن ایک کیا چیز کنڈیشن کرتی ہے, وہ مرد, وہ ہسبینڈ یا شوہر یا میرڈ, وہ کیسے وائلنٹ ہوتا ہے. ناٹ جسٹ دیٹ, جو ڈاکٹر صاحب نے بات کہی تھی, میں اس پہ اس کو ذرا سا آگے بڑھانا چاہتی ہوں کہ اگریشن, وائلنس کیسے بنتا ہے. ہمارے جو گھرانے ہیں, فیملی کا, ہمارے خاندان کا جو اسٹرکچر ہے جمہوری نہیں ہے. ہمارے ہاں وائلنس کی ٹالرنس بہت زیادہ ہے, مگر باقی کسی چیز کی ٹالرنس نہیں ہے. ڈفرینس آف اوپینین کی کوئی ٹالرنس نہیں ہے. آپ الگ زبان بولتے ہیں, میں الگ زبان بولتی ہوں, اس کی ٹالرنس نہیں ہے. میرا پوائنٹ آف ویو اور آپ کا پوائنٹ آف ویو الگ ہے, اس کی ٹالرنس نہیں ہے. میرا مذہب اور آپ کا مذہب الگ ہے, اس کی بھی ٹالرنس نہیں ہے. فری ول کی کوئی ٹالرنس نہیں ہے. اور اتنے چھوٹے لیول پر بھی کہ بچے کی جو اپنی مرضی ہے وہ پیرنٹس کے لیے ناقابل قبول ہے, کیونکہ وہ ان کے رولز, ان کی ریگولیشنز, ان کا لائف سٹائل, ان کا اس کے ہر چیز کے خلاف ہے.
یا اس کی فطرت ہے یا اس کی جبلت ہے, تو وہ اس کے لیے کوئی ٹالرنس اپنے اندر نہیں پاتے. ان کے رویوں میں وہ اس جمہوری عمل سے اپنے خاندانوں میں نہیں گزرے. اب وہ بچہ اپنے باپ کو یا ماں کو, میں صرف باپوں کو اس پہ نہیں بلیم کروں گی, کیونکہ بہت سی مائیں بچے کے ساتھ زیادہ رہتی ہیں اور مائیں بہت وائلنٹ ہوتی ہیں, خاص طور پہ جو چائلڈ بیٹرنگ ہے, جو بچوں کو پیٹنے کا عمل ہے, باپوں سے زیادہ ماں کے ہاتھ سے گزرتے ہیں بچے اور کھاتے ہیں چانٹے دھپ سب. تو جب آپ بچے کی طرف اتنا غیر جمہوری نان ٹالرنٹ رویہ رکھتے ہیں, تو اب ظاہر 4 سال کا, 3 سال کا, 2 سال کا, 1 سال کا, 6 مہینے کا بچہ آپ کو ریئیکٹ نہیں کر سکتا, لیکن وہ ڈسپلیس ہو جاتی ہے وہ انرجی, اور وہ دھیرے دھیرے وہ سیٹسفائنگ ہے. جب آپ کو وہ غصہ نکل گیا تو وہ آپ کو سیٹسفائی کرتا ہے, اور the child feels good. جب وہ بلی کو 2 چانٹے مارے گا اور ماں کو نہیں مار سکے گا اور باپ کو اور بڑے بھائی کو نہیں مار سکے گا, اس کی انرجی ریلیز ہے, اس کو سیٹسفیکشن مل رہی ہے, کیونکہ وہی پاور ایکسرسائز کر رہا ہے جو باقی لوگ اس پر ایکسرسائز کر رہے ہیں. اس میں ایک بات میں کر دوں کہ ایک جو کہی گئی بات جبلت کی, اتفاق سے ہم رائٹروں نے تھوڑا بہت نفسیات سے واسطہ رہتا ہے, تو انسٹنکٹ سے آگے ایک جب انسٹنکٹ جو ہے وہ رویوں میں چینج ہوتی ہے. بالکل اس کے بڑے مرحلے ہیں, ڈاکٹر صاحب زیادہ جانتے ہیں. تو وہ جو رویے ہوتے ہیں وہی رویے جنم دیتے ہیں تشدد. بانو صاحبہ نے جو بات کی کہ زما ہم زما ستا ہم زما, تو میرا اپنا تو میرا ہے ہی, لیکن تمہارے پاس جو ہے وہ بھی میرا ہے, مجھے دو. تو میرے کہنے کا مقصد یہ ہے کہ جو وہ اب وہ تجربہ, اب وہ اس کا زیادہ تر جو بنتا ہے اب اس میں آ جاتی ہے کیا اقتصادیات. بالکل صحیح. تو آپ اس کی رزلٹ ہے اقتصادیات کی سے جو ایک نکلتا ہے, روٹ سورس اقتصادیات ہی ہے. میرا اپنا بہت دیکھیں ایک چیز کا, ہم ہمارے ہاں ہمارے ملک کسی ایک چیز کے متعلق اس کے جب اسباب جاننے بیٹھتے ہیں تو ایک سبب بتاتے ہیں, جی اس کا نفسیاتی سبب ہے, جی اس کا وہ سبب ہے, جی ایک بتاتے ہیں, مگر اس کے کئی ایک ہوتے ہیں. بالکل. تو میرے کہنے کا مقصد ہے ایک سبب اقتصادی, بہت سارے اسباب میں سے یہ بھی ہے. میں روٹ سورس پہ ہی بات کرنا چاہ رہا تھا, چلیے ہم بہت آگے نکل گئے. میرے نزدیک روٹ سورس جو ہے نا اس کی وہ ہے کمپلیکس, احساس محرومی. اچھا. تشدد کرنے والا آدمی جو ہے نا میرے نزدیک وہ قابل رحم ہے, وہ کسی کمپلیکس کی وجہ سے تشدد کرتا ہے. ایکچولی میں ایک لاؤڈ بات کروں گا کہ ہمارے یہاں ہر فورم پر 2 نمبر آدمی بیٹھا ہوا ہے, نان ڈیزرونگ پرسن. صحیح. اور اس آدمی کو اپنی سروائیول کے لیے جو کرتا ہے وہ تشدد ہے. تو وہ جو احساس محرومی یا کمپلیکس چھپانے کے لیے آدمی کرتا ہے, میں جیسے قادر صاحب نے ایک کوٹ کیا, میں بھی اس علاقے سے تعلق رکھتا ہوں جو ابھی ہم 2nd جنریشن ہے خانہ بدوشوں کی, ابھی بھی ہم خیمے لگاتے ہیں پہاڑوں میں, واپس شہر میں آتے ہیں. کون علاقہ, آپ علاقے کی بات کریں نا, علاقہ بلوچستان میں, بلوچستان میں جو ان کے سب سے بڑا ہے مستنگ اور اس کے علاقے میں جو وہاں تشدد نہیں ہے, لڑائی ہے, قتل ہے, تشدد نہیں ہے. اچھا 2 الگ بات ہیں. سپریشن بھی نہیں ہے. انٹرسٹنگ بات ہوئی, لڑائی ہے تشدد نہیں ہے. ہاؤ ڈو یو سیپریٹ؟ نہیں, تیسری چیز اور ہے, کیا وہاں سپریشن نہیں ہے؟ دیکھیں میں ایک سپریشن ان سینس کیا کہ کسی ایسی چیز کا ہے جس کے اندر آپ کو وہ جو فریڈم ہے یا جو چاہتے ہیں آپ ذہنی طور پہ, دیکھیں فریڈم کا دیکھیں سسٹم کی بات کر رہا ہوں, وہاں کا جو سسٹم ہے. آپ اس کو تشدد نہیں کہہ رہے ہیں. نہیں وہ تو بالکل دا سیم وہاں بھی ایسا ہوتا ہے. اگر وہ آپ کی زمین پہ قبضہ کرنے آ رہے ہیں تو آپ بالکل ایک پورے برادری کے ساتھ آپ لڑتے ہیں, اس کو میں تشدد نہیں کہوں گا. اگر آپ کی اپنی زمین ہے اس کی لڑ رہے ہیں, اگر آپ کی زمین پہ کوئی قبضہ کرنے کے لیے آ رہا ہے اور آپ پہ گولی چلا رہا ہے
देखिए वहाँ तशद्दुद नहीं है, देखिए तशद्दुद वहाँ होता है, मैं आपको एक बात बताऊं, जहाँ तशद्दुद नहीं है, ये बैलेंस टॉर्चर तो एक ऐसी चीज है, मतलब में इंसान टॉर्चर होता है। देखिए टॉर्चर तो ऐसी चीज है कि हर इंसान को मिलेगा। आपकी बात से नहीं वो सही है, इससे सही कह रहे हैं, लेकिन मेरा सवाल ये है कि आप लड़ने पे क्यों आमादा हैं? बात क्यों नहीं हो पाती? यार मोहब्बत से ही बात हो सकती है, बात क्यों नहीं हो पाती? लेकिन एक नफसियाती सबब आ गया, एक इकोनॉमिकल आ गया, एक उन्होंने किया, अब एक जो बहुत बड़ा सबब अनवर कामू ने बताया, अनवर कामू नोबेल लॉरेट फ्रॉम अलजायर जी, तो उसने कहा कि जो सोसाइटी का पूरा जो ढांचा है वही तशद्दुद करता है, वो आमादा करता है किसी चीज को उठाने। मतलब हो सकता है हम यहाँ बैठने में हम घर की बात करते हैं, घर एक प्रोडक्ट है, इंडिविजुअल अकेला तो नहीं होता है, आइसोलेटेड तो नहीं होता है, वो घर बनाता है तो उसके पीछे भी बहुत सारी वजूहात होती हैं, और वो घर किसी न किसी इलाके में बनाता है, गिरदोपेश का माहौल क्या है, उस माहौल का उस घर पे क्या असर है। जब मैंने क्वेश्चन किया ना कि वो शौहर जो आता है अपनी बीवी को पीटता है, वो ये कंडीशनिंग कहाँ से लेता है और क्यों? डेप्रिवेशन, इक्तिसादी हालात, बिल्कुल। उसके अलावा कंडीशनिंग के क्या क्या मराकज़ हो सकते हैं, क्या क्या इदारे हो सकते हैं, क्या क्या सोर्सेज हो सकते हैं? वही कहने से मुराद थी ना उनकी सप्रेशन, रस्मो रवाज जो है, कल्चरल रस्मो रवाज है, जैसे कारोबारी करते हैं या कोई, लेकिन कारोबारी उस सेंस में नहीं, आजकल तो कारोबार हो गया, मगर वो एक बना हुआ है। किस किस्म का मुआशरा, किस किस्म का माहौल एक रिस्पॉन्सिबल इंडिविजुअल प्रोड्यूस करता है, और दूसरी सूरत में इर्रिस्पॉन्सिबल बिहेवियर वाले इंसान जो है वो किस किस्म के हालात में पैदा होते हैं। मेरा ख्याल है हम अगर उस माहौल पे बात करें, हम उसी तरफ जा रहे थे कि कल्चरल कंडीशनिंग भी एक है, बिल्कुल है, एजुकेशन। शायद आपकी बात को बाद में जब मैं पहले वो बात कि मैं इनको बता, देखिए मैं तशद्दुद वहाँ उस चीज़ को तशद्दुद नहीं कहता हूँ जो मैं पुरसुकून हूँ। मेरे ज़मीन पर कोई हमला कर रहा है, मेरा भाई मेरे साथ है, मैं पुरसुकून हूँ कि एक शख्स मेरे साथ है। तशद्दुद वहाँ होगा जब मेरा भाई मुझे टीज करना शुरू करता है, जब मेरा बाप मेरी माँ को मारेगा तब तशद्दुद होगा। मैं टॉर्चर, मेरी माँ टॉर्चर, मेरा बाप टॉर्चर, मेरा घराना टॉर्चर, और उससे मैं जब बाहर निकलूंगा उस घर से प्रोडक्ट एक, तो मैं आगे हर किसी को टॉर्चर करता जाऊँ। मैं एक टाई लगा के जब ऑफिसर बनूंगा ना, मैं अपने उस बाप के थप्पड़ का बदला अपने सबऑर्डिनेट से लूंगा। दिस इज व्हाट आई वांटेड टू से, कि जो एक ऐसा सिकमतरी अंदर रह जाती है, जो कम्प्लेक्सेस अंदर रह रहे हैं, वही आगे तशद्दुद बनते जा रहे हैं। डॉक्टर साहब आप इस सिलसिले में कुछ? मैं जी राइटर्स हैं, आर्टिस्ट हैं, बड़ी खूबसूरत मिसालें देते हैं। मैं डॉक्टर हूँ, थोड़ी सी रिसर्च की बात करूँगा थोड़ा सा आपको। जो बातें, जो आपने बिल्ली की मिसाल दी, या आपने कहा कि जी अपने बाप के थप्पड़ का बदला वो अपने सबऑर्डिनेट से लेगा, इसके ऊपर एक्चुअली वेस्ट में रिसर्च हो चुकी है। ऐसे घरानों को देखा गया है कि जहाँ पे तशद्दुद बहुत होता है, मारपीट बहुत होती है, और ये देखा गया है कि वो बच्चे जब बड़े होते हैं तो उनका लाइकलीहुड या चांस दूसरों पे तशद्दुद करने का बहुत ज़्यादा होता है। ये एक स्टडी नहीं, इस पर बेतहाशा स्टडीज़ हो चुकी हैं, और तकरीबन सब ने यही बताया है। मेरी अपनी प्रैक्टिस में मैं शायद ही कभी ऐसा मैंने मरीज़ देखा हो जिसने कहा कि जी मुझे बचपन में रिस्पेक्ट मिली, प्यार मिला, न टीचर ने मारा, ना मुझे बड़े बहन भाइयों ने मारा, और अभी जो है मैं जाके लोगों को मारता हूँ या लड़ता हूँ, या अपने मसाइल का हल जो है वो ज़ोर से या लड़ाई झगड़े से करता हूँ। इसी तरह जब मेरे पास कोई पेशेंट आता है और वो ये कहता है कि मिसाल एक साहब ने कहा कि जी एक दिन मुझे आया गुस्सा और मैंने पकड़ के अपनी बीवी को मारा, गो के अब मैं पढ़ा लिखा हूँ, मुझे बड़ा दुख हुआ इस बात का, मुझे समझ भी नहीं आई कि मैं इस तरह बेख्तियार मैंने क्यों अपनी बीवी को मारा और मुझे इसके इलाज की ज़रूरत है। तो मेरा अगला सवाल उनसे यह था कि आप जब छोटे थे, बड़े बचपन में कैसे आप को डिसिप्लिन किया गया? तो उन्होंने कहा कि जी मेरे वालिद साहब मुझे रस्सी से उल्टा लटकाते थे और फिर छड़ी से मुझे मारते थे, और उसके अलावा बहुत शिद्दत से मुझे अजियत दी जाती थी, और मेरी वालदा को भी मार पड़ती थी। तो एक तरह से बड़ा आसान और वाज़ेह हो गया कि शख्स जिसे डिस्प्लेस्ड एंगर हम कहते हैं, जैसे आपने कहा कि बाप के थप्पड़ का जो है बदला आपने उस पर, इनफैक्ट एक किताब है ड्रामा ऑफ द गिफ्टेड चाइल्ड जो एलिस मिलर ने लिखी है, उन्होंने इस पर बहुत तफसील में बहस की है, और हिटलर की जो उन्होंने मिसाल दी कि हिटलर ने जो पूरी
मुल्क और कौम को दबा के और हजारों लाखों लोगों को मारा, वो एक्चुअली अपने बाप का जो उसके साथ तशद्दुद किया था उसका बदला पूरी दुनिया से ले रहा था, और उसके बारे में उन्होंने काफ़ी तफसीलन डिस्कशन किए। तो कहना ये चाहूँगा कि ये एक तरह से मेरे कम से कम नज़दीक का फैक्ट है कि आप तशद्दुद करें, ज्यादती करें बच्चों के ऊपर, और वो जब बड़े होंगे वो आगे जाके इसी तरह कम्प्लेक्स रह जाता है बस। लेकिन क्या ये कंडीशनिंग जो है ये खत्म की जा सकती है, और किस किस्म का माहौल इस कंडीशनिंग को खत्म ये करेगा? तो बड़ा वसी एक है, मेरा ख्याल है वो तो वक्त है। दूसरी बात, उम्मन ये कहा जाता है कि तालीम तालीम, अगर तालीम याफ्ता हूँ मैंने मारा भाई, तालीम याफ्ता यही हिटलर का मामला है जी। कि एक अमेरिकन उठ के जहाज में हिरोशिमा पे बम मारता है तो वो सबसे ज्यादा तालीम याफ्ता। तो इसमें तालीम का तो वो कोई नहीं, बल्कि अभी जो ईस्ट यूरोप बोस्निया वगैरह में हुआ है तो तशद्दुद एक तरह से एक ने तशद्दुद उस तरह जो कह रहे हैं, तो वो तो नहीं कि दो ट्राइब्स की फाइट है कि एक हमारा दूसरा रेजिस्ट कर रहा है। वहाँ तो बेताज है कमजोर लोगों को, बिल्कुल, बल्कि वो ज्यादा तालीम की आपने बात की, अब तालीम को क्वेश्चन किया जाना चाहिए कि तालीम है क्या। हाँ, अब मसला ये है कि इसके लिए हम सिंधी में कहते सुजागी पैदा करना, सुजागी यानी रोशन ख्याली, मतलब उसको कि ये आप समझ का खबर को सुजागी पैदा करो पानी, तो वो किसी अनपढ़ में भी पैदा हो सकती है, किसी पढ़े लिखे में नहीं भी हो सकती। तालीम पे बात करते हैं, क्या हमारे जो कॉन्सेप्ट्स हैं एजुकेशन के या तालीम याफ्ता होने के, वो उस बारे में ज़रा बात करें। हमारी एक सिस्टम है फैमिली बैकग्राउंड, मैंने ऐसी ऑफिसर्स भी देखे हैं कि एक ही ग्रेड के हैं, लेकिन एक जो है वो बहुत बड़ी फैमिली से बिलोंग करता है और वो उसी ग्रेड पे बैठा हुआ है, एक बेचारा निचली फैमिली से आके वो भी उसी ग्रेड पे बैठा हुआ है। दो एक ही ग्रेड के ऑफिसर्स के एटीट्यूड एप्टीट्यूड और स्टाइल अलग है, किस तरह और बोलने का अंदाज, वो क्योंकि वो एक बहुत बड़ी फैमिली को बिलोंग करता हुआ है और वो अपने हाईएस्ट ग्रेड पे बैठा है, और उसी हाईएस्ट ग्रेड पे एक मिडिल क्लास फैमिली का बैठा हुआ है, बावजूद कि दोनों एक ही ग्रेड के हैं, लेकिन उसको ये एक वो कॉम्प्लेक्स है कि ये जो है ना ये एक ग्रेड होने के बावजूद ये हायर ग्रेड है। Why? Because कि he belongs to some very big family। तो ये जो ये नफ्सियाती साइकोलॉजिकल रवैया है ना, ये जो फर्क है, ये जो तजाद है, क्या हमारे सिस्टम में है? नहीं, तालीमी सिस्टम में नहीं है, हमारे सर है, लेकिन दूसरे अंदाज से है, देखे ना, तालीमी उसको जस्टिफाई कर दिया। सवाल ये पैदा होता है कि हम किस तरह से लोगों को एजुकेट करते हैं, किस तरह के इंडिविजुअल्स प्रोड्यूस करते हैं, जिसको हम तालीम याफ्ता कहते हैं, वो तालीम याफ्ता है भी कि नहीं? नहीं, मैं आपको बताती हूँ कि अब देखिए हमारे यहाँ ये एजुकेशन के कितने सिस्टम्स चल रहे हैं। गवर्नमेंट स्कूल्स हैं, उन बेचारों के पास आप खुद ही यानी सब दुनिया वाले फेसबार से क्या हो रहा है, और जो वायलेंस है सबसे ज्यादा जो तशद्दुद है वो गवर्नमेंट स्कूल के टीचर्स कर रहे हैं अपने स्टूडेंट्स को, और उसका नतीजा ये है कि वो बच्चे बेचारे प्राइमरी से आगे नहीं निकल सकते। अभी ये सुबह सरहद में अपने पेशावर में दो ऐसे स्कूल जिनके 0-0 रिजल्ट हैं मैट्रिक के। सब आप बताएं कि इस किस्म के स्कूल्स में बलूचिस्तान में, सरहद में, सिंध में जो प्राइमरी स्कूल्स हैं, गवर्नमेंट स्कूल्स हैं, इदारे हैं, किस किस्म के टीचर्स अपॉइंट होते हैं? प्राइमरी मेरे नज़दीक इंतहाई अहम लेवल है, मोस्ट इम्पोर्टेंट। सबसे पहले मैं वहाँ से बात शुरू करूँगा जहाँ उन्होंने ऑफिसर्स की बात की थी। मैंने तो देखा है जो ख़ानदानी आदमी ऑफिसर बनता है वो ठीक रहता है, जो चपरासी का बेटा ऑफिसर बनता है ना वो चपरासी को मजीद दबाता है, ताकि तुम ये मत कहना कि मैं चपरासी का बेटा हूं। चपरासी ना कहे, मैं एक मिडिल क्लास नहीं, चपरासी भी इंसान है, हो सकता है उसका देखिए अखलाकी तौर पे वो बुलंद हो, नहीं छोटा होना कोई इंसान। आई जस्ट वांट टू टेल यू सर कि मतलब उस कम्प्लेक्स को कि जहां नहीं, यहाँ हम कंफ्यूज कर रहे हैं लफ्ज खानदानी को और क्लास को। खानदानी को नहीं कर रहा, हमारे ट्रेडिशनली खानदानी नहीं, खानदानी मतलब मेरा मतलब ये किसी की जो पॉलिटिकल बैकग्राउंड है उनको खानदानी कहते थे। लेकिन जमान हमारा जो पूरा एजुकेशन सिस्टम है बहुत तबकाती है। दैट इन इटसेल्फ इज वायलेंट। आई वांट टेल यू, देखें अब इस वक्त भी पाकिस्तान में जितने बड़े लोग हैं ना वो गाँव के, आप गिने
आप गिन के बताएं ना, साइंसदान, मतलब मैं जिधर पढ़ा हूं ना, मैं 10वीं तक टाट पे बैठा रहा। आप बड़े आदमी हैं। नहीं नहीं, इसका मतलब ये है कि आप मेरी बात को सेकंड कर रहे हैं, आपने नई बात को सेकंड किया। सवाल फिर वो नहीं सर कि उस किस्म के स्कूल्स में जो टीचर भर्ती होते हैं वो किस किस्म का एलिमेंट है? एक बात कहना चाह रहा सर, मैं प्लीज मेरी बात मैं बात ये कह रहा हूँ कि एजुकेशन जो हम लेते हैं ना, ये मास्टर तेलुम और दुनियात की 2-4 किताबें ना, दिस इज हेल विद एजुकेशन। अच्छा वो करिकुलम हुआ, वो करिकुलम हुआ। मैं अच्छा अब मैं बात एक और करना चाहता हूं। सर मैं एक थोड़ा सा सर मुझे बात करें सर, मसला ये, मैं बहुत ऊपर की बात करूंगा कि यही वो जमीन है जिधर सूफी पैदा होते थे, यही वो जमीन है जहाँ से डाकू पैदा हो रहे हैं। अब वहां से बात लेना शऊर की, उस चीज को देखे नापे। हम आते हैं आखिर कमी किस चीज की है? कमी है कल्चर की। हम उस तरफ आते हैं। आप जहां कल्चर को खत्म करेंगे वहां आप चाहे दुनिया की मोटी से मोटी किताब ले आए, आप तशद्दुद को रोक ही नहीं सकते। सही बात है। मैं ये एक इम्पोर्टेंट, मेरे नजदीक बहुत इम्पोर्टेंट बात है कि हम अपने स्कूलों को क्या देते हैं। गवर्नमेंट इदारे, गवर्नमेंट स्कूल जो हैं या कॉलेजेस जो हैं, वो इंतहाई अहम इंस्टीट्यूशन हैं। मैं बताऊं उनको हम किस तरह से ट्रीट करते हैं। मैं 14 साल प्राइमरी टीचर रहा और अभी भी यूनिवर्सिटी में ही हूँ जिस हिसाब से। अब टीचर की इस वक्त कोई इतनी रिस्पेक्ट नहीं है जितनी इंस्पेक्टर जो है कस्टम हुआ है उसकी है। तूने जो साहब ये देखा है कि हमारे यहाँ बलूचिस्तान में प्राइमरी लेवल पे वो लोग टीचर्स बन के जाते हैं जिनको कुछ भी नहीं मिल सकता है, जिनको कहीं भी नौकरी न मिले, नहीं जा सकते, वो स्कूल टीचर जाके लग जाते हैं। आप जितने ये बुक्स हैं किसी भी स्कूल की, खासतौर से मैं कहूँगी ये गवर्नमेंट स्कूल जो है, आप देखें जिन्होंने वो तरतीब दी है और जिन्होंने मुरतब की है वो किताब, वो कभी भी टीचर नहीं रहा। बड़े बड़े ऑफिसर्स हैं, बड़े बड़े CSP वगैरह वगैरह, वो क्या जानते हैं कि हम क्या पढ़ाएं क्या करें, वो तो अपने लेवल पर सोचते हैं ना। जो मीडिया पॉलिसी मेकर्स हैं वो भी कभी मीडिया से उनका कोई ताल्लुक नहीं रहा। जो हमारे सेंसर बोर्ड में लोग हैं, टीचर तो मैं समझता हूँ कि एक माइंडसेट है। जो आपने बात की वो बड़ी अच्छी थी कि जी लेकिन अब इंटर साइंस में अगर कोई फर्स्ट क्लास फर्स्ट हो गया, कोई ज़हीन लड़का है, तो वो आगे मेडिकल में, इंजीनियरिंग में या अपनी आजकल नई इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी वगैरह सोर्सों में चला जाता है। जो पीछे रह जाता है उसको लगा देते हैं उधर। बाकी जो सारी कंडीशंस उन्होंने बनाई हैं, इवन अब अच्छा एक और मज़ेदार बात, जब इस तरह का आपके पास टीचर आ गए तो तशद्दुद तो वही होता है। मैंने देखा है, अल्लाह माफ़ी करे, बल्कि एक जमाने में यूरोप में भी होता रहा है, घंटे घंटे मुर्गा बनाए रखना, और एक सूरत हाल बनाई हुई है। एक बड़ी खुशनसीबी की बात है कि एक दफ़ा एक महफिल में मैं बैठा हुआ था, बिल्कुल ही समझे कुछ भी नहीं होते हुए, डॉक्टर अजमल साहब मरहूम और डॉक्टर नज़ीर, यही बात हो रही थी तालीम पे कि आजकल का निज़ाम तालीम जो है कि जो शीट आती है कि कितने नंबर किसके हैं एडमिटेड। कहते हैं हमारे ज़माने में शुरू में हम ये नहीं करते थे। इवन ऐसा भी हुआ कि हमने 3rd डिवीजन के स्टूडेंट को प्रिफर किया है 1st डिवीजन पे, जबकि उससे पर्सनल इंटरव्यू वगैरह हुआ है एप्टीट्यूड बेसिस पे। कहने लगे फ़र्क कितना आ गया है तालीम का कि हमारा अंदाज़ा तालीम जो हमारे ज़माने में था ये था कि हम जब स्टूडेंट को पढ़ाते थे तो उस्ताद बन के नहीं पढ़ाते थे, उस स्टूडेंट के मेंटल फ्रीक्वेंसी के पे रह के पढ़ाते थे ताकि वो हमें अंडरस्टैंड कर सके। ये ना हो कि हम उस्ताद बन के खड़े हो जाएं और जो हम उसे समझा रहे बता रहे हैं वो उसके ऊपर से गुजरा और वो बेचारा मुअद्दब होकर सिर्फ ये देख रहा है कि ये डॉक्टर अजमल है और ये डॉक्टर नज़ीर है। हाँ हाँ, वो एक रवैया और इसलिए थर्ड डिवीजन के स्टूडेंट को प्रीफर करते थे, फर्स्ट डिवीजन को नहीं करते थे। जी जी, एक बड़ी मशहूर मारूफ किताब की, बल्कि एक रिपोर्ट थी न्यूयॉर्क को, जब पहला हिरोशिमा पे बम फेंका गया था तो अमेरिकन को भी बाद में पता चला। अब मैं नॉवलिस्ट का नाम बोल रहा हूँ, उसको न्यूयॉर्क वालों ने किया रिपोर्ट, तो उसने 1 महीने में रिपोर्ट बनाई और 6 आदमी का इंटरव्यू लिया, तो उसमें एक लड़की भी बच गई थी।
क्या हुआ कि जब एटम बम गिरा, कोई बहुत दूर गिरा, तो एक अलमारी थी किताबों की, उसमें से कई किताबें उड़ती हुई लड़की को मिली और लड़की गिर गई। तो वो राइटर लिखता है कि ये तारीख का पहला मौका कि किताबों ने मारा लड़की को। आजकल जब मैं बच्चों को किताबें लिए जाए तो देखता हूँ, मुझे लगता है कहीं गिर जाएंगे और ऊपर से किताब आ जाएंगे। और जरा तालीम को ही आगे बढ़ाते हुए जो अनइवन सिस्टम्स हैं, एक तरफ ये बेचारे गरीब मिस्कीन स्कूल और कॉलेजेस गवर्नमेंट के, दूसरी तरफ वो निशान कॉलेजेस। मैं इसको ऐसे कहती हूँ कि there are schools that make bureaucrats and there are schools that make clerks. तो ये जो डिस्टिंक्शन है बिल्कुल इसी बेसिस पे की गई है कि ये वो लोग जो इन स्कूल से पढ़ के आएंगे इन लोगों को रिप्लेस करेंगे, उन्होंने ये करना है, दे विल बी द पॉलिसी मेकर्स, सर्व करना है और दूसरों ने साफ कर। मेरी बात पूरा सिस्टम सानिया ने पूरी कर दी है कि एक बड़ी फैमिली का बैकग्राउंड का जो ऑफिसर उसको पता है कि अगर मुझसे कोई ऐसी ऐसी बात हो सर माजरत के साथ, तो मेरे पीछे मुझे संभालने वाला है। लेकिन एक अच्छी तारीख आता सही किस्म का, लेकिन बेचारा मालूम सा है, कमजोर सा पीछे से बैकग्राउंड, उसको संभालने वाला कोई नहीं है, जरा गलती हो तो वो उससे दबता है। मैं वो खानदानी बात मैं नहीं कर रहा था, वो बात कर रहा था तबकाती बात। तबकाती मैं जितनी बात करना चाह रहा हूँ, यहाँ सिस्टम देखिए, सोसाइटी में वडेरा सिस्टम जो है ना जो चारों सूबों में ये एग्जिस्ट करता है। हम तशद्दुद के हवाले से चूंकि तशद्दुद की बात कर रहे हैं, मैं उसी में आ रहा हूँ। थोड़ा तशद्दुद, एक तो तशद्दुद कर रहा है एक गरीब। अब हम आते हैं ना उस तरफ के, ये जो मुख्तलिफ तजादात हैं एजुकेशन में ही ले, वो किस तरह का माइंडसेट पैदा करता है, रूलर और फॉलोअर और जी ओबीडिएंट। तो नतीजा ये हुआ कि आप असूल इल्म जो है वो पता नहीं कंफ्यूज सा एक सिलसिला हो गया। शायद डिग्री का असूल सिर्फ इसलिए है कि आपको एंड ऑफ द डे एक जगह काम नौकरी करनी है और आपके जेब में कुछ पैसे हैं जो आप घर दे सकें। वो किस तरह आते हैं वो फिर एक अलग कहानी। लिहाजा इस दौर में जब लोग लग जाते हैं तो फिर तालीम, दो पोजीशन है सर, तालीम नहीं रहती। दो पोजीशनें बन गई डिग्री की भी। एक डिग्री भी होती है कि सेकंड डिग्री वाला जो उसे मेहनत करके सेकंड डिग्री ली होती है, एक फर्स्ट डिग्री वाला होता है कुछ नहीं करके आ गई हैं और डिग्री ली होती है। पहले पढ़ाते थे जी अलग बे अलग कर करके, एक बच्चा है छोटा, वो अब यहाँ से हमारे माहिरीन जो हैं जी उनको भेजा जाता है कि जी आप जाके वहाँ से अमेरिका से देख के आएंगे क्यों इतने लोग ज्यादा पढ़ गए भाई जी। तो अब वहाँ का मुआशरा और हमारा मुआशरा यार फर्क है जो आपने बात कही। हमें क्यों नहीं इर्द गिर्द से फायदा हासिल करना चाहिए, जहाँ एजुकेशन बढ़ चुकी है, जो कल्चरली हमारे नजदीक लोग हैं। जी मुझे लगता है जिस किस्म की तालीम राइज है वो हमें अवेयर और रिस्पॉन्सिबल शहरी नहीं बनना। असल में हम इसको बहुत फिलोसफिकली लेना चाहिए इस बात को। तालीम वाकई आपने कहा मुर्गा बनाते हैं तो तशद्दुद, गलत पढ़ाते हैं तो तशद्दुद, हम उर्दू से अंग्रेज़ी में स्विच कर जाते हैं सबसे बड़ा तशद्दुद, मैट्रिक से एकदम आप आके इतनी बड़ी बड़ी अंग्रेजियों में, ये उससे बड़ा तशद्दुद है। लेकिन सबसे बड़ा तशद्दुद ये कि जो एजुकेशन दी जाती थी पहले वो इस बात की थी कि आपको अदब आना चाहिए, वो एक कल्चर ओरिएंटेड था जिसको मैं मिशन ओरिएंटेड कहता हूँ ना। लेकिन अब जो है ना आपका तालीम वो कैरियर ओरिएंटेड हो गया जी। और जहाँ आप कैरियर ओरिएंटेड देते हैं वहाँ एंजाइटी क्रिएट करते हैं आप उसमें मुकाबला क्रिएट करते हैं और मुकाबला हमेशा तशद्दुद को क्रिएट करता है। सही बात। आपने इतने मुकाबले डाल दिए, इतने इश्तिहारात डाल दिए कि उन्होंने मेंटली तौर पर उसको कम्प्लेक्स कर दिया उस आदमी को। और जब वो कम्प्लेक्स इश्तिहार से ध्यान में बात आई कि मीडिया किस तरह से कंडीशन करता है। पहले मीडिया रिफ्लेक्ट करता था लोगों को, हमारा मीडिया, मैं अपने मीडिया की बात कर रही हूँ सिर्फ, हमारे अपने लोगों के बारे में बात करता था, हमारे अपने लोगों के खौफ के बारे में बात करता था, हमारे अपने लोगों के एहसासात के बारे में बात करता था। आप किस मीडिया की बात कर रहे हैं? प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया? मैं इलेक्ट्रॉनिक मीडिया की बात कर रही हूँ, सॉरी आई शुड हैव टेलीविजन।
اور فلم بھی فار دیٹ میٹر, لیکن فلم واز آلویز مور فینٹسائزڈ ایز کمپیئر ٹو ٹیلی ویژن. لیکن اب ٹیلی ویژن پہ بھی یہ ہو گیا ہے جو ایک مفت انٹرٹینمنٹ ہے اور گھر گھر پہنچتی ہے اور جو اسٹیٹ اونڈ ہے, اس لیے میں اس کو زیادہ مائنس مارکس دیتی ہوں کہ جو اسٹیٹ کی جو رسپانسبلٹی تھی ایز کیا کہنا چاہیے اس کو, کہ یہ انٹائرلی ان کی ذمہ داری ہوتی ہے کہ ویلفیئر کی لوگوں کا خیال رکھا جائے, اور تعلیم وغیرہ کا تو جو حال ہے وہ ہمیں پتہ ہی ہے. لیکن یہ کہ میڈیا بھی اس سے اسپیئر نہیں ہوا. اب ہم میڈیا کے تھرو اپنے ان لوگوں کو جو اپنی سروائیول کے لیے ایک انتہائی شدید بری لڑائی لڑ رہے ہیں ایوری ڈے بیسس پہ, ہم انہیں وہ خواب دے رہے ہیں جو نہ ریئلسٹک ہیں اور نہ جو, بلکہ میں تو کہتی ہوں وہ سین بھی نہیں ہے, وہ کوئی خواب بھی نہیں ہے, وہ سب اٹس آل فالس. آپ مثال ایگزامپل, ابھی میں ایک بہت ریسنٹ آپ کو ایک ایگزامپل دوں. زیب النساء ایک سیریل آ رہا تھا ابھی جو ڈومیسٹک وائلنس پہ تھا, اور اس میں ایک ینگ لڑکی ہے جو فینٹیسائز کرتی تھی کہ میں جب میری شادی ہو جائے گی تو یہ اس طرح کی میری زندگی ہوگی, رومانس ہوگا اور جو سب خوبصورت چیزیں ہیں زندگی کی, مگر ایسا نہیں ہوتا. اور وہ سیریل بہت چرچا میں رہا, بہت بات ہوئی اس کے اوپر, بہت لوگوں نے ڈسکشن کیا اس کے اوپر, کچھ نے اگری کیا کچھ نے ڈس ایگری کیا, لیکن اس پہ بات ہوئی کیونکہ لوگوں نے اس سے ریلیٹ کیا. مجھے ایسی بھی خواتین ملی جنہوں نے کہا, میں بھی تھی اتفاق سے اس میں, اس لیے آئی نو اٹ فرسٹ ہینڈ. اس میں لوگوں نے کہا کہ مجھے ان خاتون نے انٹروڈیوس کرایا ایک بچی سے ایک شادی میں, کہنے لگے ہم آپ کا کیریکٹر دیکھتے ہیں ہم بہت روتے ہیں. میں نے کہا اچھا کیوں, بیٹھے ذرا بتائیں کیوں. انہوں نے کہا یہ جو بچے نا انتہائی شدید خوبصورت, وہ بچی میرے خیال میں 15 سال کی ہوگی. انہوں نے بتایا مجھے خواتین نے کہ ان کی جو والدہ تھیں ان کو ان کے والد نے جلا کر مار دیا تھا, اور میرا جو کیریکٹر تھا وہ بھی یہی تھا کہ اس کو اس کا ہسبینڈ جلا کے مار دیتا ہے. اور وہ بچی جانتی ہے وہ سارا کچھ, شی ہیز ایکسپیرینسڈ دس ایکسٹریم فارم آف وائلنس, مطلب یہ انتہا ہے تشدد کی کہ جو کوئی بچہ ایکسپیرینس کر سکتا ہے. کیا میں اور آپ یہاں بیٹھ کر یہ امید کرتے ہیں کہ وہ بچی کوئی سین مینٹل اسٹیٹ میں بڑی ہو رہی ہے؟ لیکن کم سے کم یہ ضرور ہوا کہ اس سیریل کے تھرو یا اس سبجیکٹ کے تھرو یا اس بات کے تھرو یہ بات ڈسکشن میں آئی, اس پہ بات ہوئی, لوگوں نے کہا کہ یہ غلط ہے, یا اٹ واز ایٹ لیسٹ گیون اے وائس. ایسا بہت کم دیکھنے میں آتا ہے. صرف عورتوں کی بات نہیں کر رہی ہوں میں, بیکاز جنرلی سمجھا جاتا ہے کہ جب بھی ہم رائٹس کی بات کرتے ہیں تو عورتوں کی بات کرتے ہیں. نہیں, ناٹ ایٹ آل. اس میں تعلیم شامل ہے, اس میں ہیلتھ شامل ہے. دوستوں سے بات کرتے ہیں اس سلسلے میں. جی, جب کارپورل پنشمنٹس کا رواج تھا اسکولوں میں بھی, تو میری اپنی آبزرویشن یہ ہے کہ ان دنوں شاید اسٹوڈنٹس جو تھے وہ اچھے تھے, اپنا سبق دل کے ساتھ یاد کیا کرتے تھے. آپ نے مثال دی کو ایک گھنٹہ کے لیے وہ ان کو مرغا بننا پڑتا تھا, 5-10 منٹ کے لیے مرغا بن جانے میں کوئی حرج نہیں ہے, اور اس سے زیادہ نہیں سزا دیا کرتے تھے. اچھے تعارف نہیں کروایا. جی, میرا نام ہے جی مزمل حسین. جی ڈاکٹر صاحب, آپ ان کا جواب دینا چاہ رہے تھے. جی, میں کہہ رہا ایک سائیکیٹرسٹ ہوتے ہوئے میں اس بات پہ چپ نہیں رہ سکتا. عظمیٰ گیلانی صاحبہ آ گئی ہیں جرمانے کے ساتھ دیر سے. سوری, میں بھی آپ کو اگر وجہ بتاؤں گی تو آپ معاف کر دیں گے. جرمانہ ابھی ہاؤس جرمانہ جائے گا. عظمیٰ گیلانی صاحبہ کا تعارف درکار ہے. جی بالکل بھی نہیں, میرا کوئی ضرورت نہیں, آپ جرمانہ دیں. جی, ہم عظمیٰ بات کر رہے تھے وائلنس پہ. جی, ہم نے وائلنس کی تعریف بھی کی, کچھ قسمیں بھی ڈیفائن کی, اور ان پہ بھی بات ہوئی. اب کارپورل پنشمنٹ پہ بات ہو رہی تھی, ڈاکٹر صاحب جواب دیں. ڈاکٹر صاحب, جو بچوں کے اوپر جسمانی تشدد کیا جاتا ہے, اسکولوں میں ان کو مارا پیٹا جاتا ہے, اس کا میرا یقین یہ ہے کہ اس کو نقصان بہت پہنچتا ہے. بلکہ ہماری اس چیز کے اوپر بھی ڈسکشن ہوتی ہے کہ جو لوگ اس ماحول میں سے پل کے بڑے ہوتے ہیں, نہ صرف وہ اس چیز کو برا نہیں سمجھتے, بلکہ لاشعوری طور پر کوئی ایسی فورس ہوتی ہے کہ وہ اس کو جسٹیفائی کرنے کی کوشش کرتے ہیں. ان کے لیے یہ ایڈمٹ کرنا کہ ہمارے ساتھ جو ہوئی زیادتی وہ بہت زیادتی تھی, بہت مشکل ہو جاتا ہے. تو وہ
پھر صرف یہ نہیں کہ وہ اس طرح کا تشدد آگے بھی جاری رکھتے ہیں بلکہ یہ بھی یقین دلانے کی کوشش کرتے ہیں کہ اس سے انسان مضبوط ہوتا ہے, اس سے جو ہے وہ سونا کندن بن جاتا ہے وغیرہ وغیرہ. تو اس چیز پہ میں بہت سختی سے کہوں گا کہ یہ ڈاکٹر صاحب جسٹیفائڈ تو کسی بھی صورت نہیں ہو سکتا ہے. خواتین و حضرات, وائلنس ایک بہت بڑا موضوع ہے جس پہ کئی راتیں کئی دن مسلسل بیٹھ کے گفتگو کی جا سکتی ہے, لہٰذا یہ پروگرام یہاں ختم نہیں ہو سکتا. پروگرام کا اگلا حصہ آپ اگلے ہفتے دیکھیں.